ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ ವೆಂಕಟೇಶ ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ.
ఓం నమో వెంకటేశాయ. భక్తులందరికీ కూడా శ్రీవారి ఆర్జిత కళ్యాణోత్సవం సంకల్పం చెప్పబడుతుంది. అందరూ కూడా నేను చెప్పిన రీతిలో తిరిగి పలకండి. శ్రియః కాంతాయ కళ్యాణ నిధయే నిధయేర్థినాం శ్రీవేంకట నివాసాయ శ్రీనివాసాయ తే నమః. శృతి స్మృతి నదీపూర్ణం శాస్త్ర కల్లోల సంకులం విష్ణుభక్త్యుదకం శుద్ధం వందే శ్రీవిఖనోర్ణవం. శ్రీ గోవింద గోవింద గోవింద. శ్రీ మహావిష్ణోః ఆజ్ఞయా ప్రవర్తమానస్య అద్య బ్రహ్మణః ద్వితీయపరార్థే శ్వేతవరాహకల్పే వైవస్వతమన్వంతరే కలియుగే ప్రథమపాదే జంబూద్వీపే భరతవర్షే భరతఖండే శకాబ్దే మేరోః దక్షిణదిగ్భాగే శ్రీవేంకటాచలక్షేత్రే శ్రీమదాదివరాహక్షేత్రే కృష్ణాకావేర్యోః మధ్యప్రదేశే అస్మిన్ వర్తమానే వ్యావహారికచాంద్రమానేన ప్రభవాది షష్ఠీ సంవత్సరాణం మధ్యే పరాభవనామ సంవత్సరే దక్షిణాయనే వర్ష ఋతౌ శ్రావణమాసే శుక్లపక్షే సప్తమ్యాం శుభతిథౌ సౌమ్యవాసరే స్వాతి నక్షత్రే శుభయోగే శుభకరణే ఏవం గుణ విశేషణ విశిష్టాయాం అస్యాం శుభతిథౌ మమ గోత్రోద్భవస్య నామధేయస్య. భక్తులందరూ కూడా మీ గోత్రనామధేయములను స్మరించుకొని స్వామివారికి మీ కోరికలను ప్రార్థనను విన్నవించండి. సహకుటుంబస్య క్షేమ స్థైర్య ధైర్య వీర్య విజయ అభయ ఆయుః ఆరోగ్య ఐశ్వర్య అభివృద్ధ్యర్థం ధర్మార్థ కామమోక్ష చతుర్విధ పురుషార్థ ఫల సిద్ధ్యర్థం సత్సంతాన సౌభాగ్య ప్రాప్త్యర్థం రాజద్వారే రాజముఖే సర్వకార్య ఆనుకూల్యతా సిద్ధ్యర్థం శ్రీ శ్రీనివాస స్వామిన కరుణాకటాక్ష వీక్షణామృత పరిపూర్ణత ప్రాప్త్యర్థం లోకకళ్యాణార్థం చ అస్య దేవదేవస్య భగవతః నారాయణస్య శ్రియఃపదేః పురుషోత్తమస్య శ్రీమదఖిలాండకోటి బ్రహ్మాండ నాయకస్య శ్రీభూమినీలాసమేతస్య ఏతత్ శేషాచలనివాసినః శ్రీ శ్రీనివాసస్వామినః వైవాహిక మహోత్సవం వయం ఆచార్యముఖేన కారయిష్యామహే. సర్వం శ్రీ శ్రీనివాసార్పణమస్తు.
स्वाङ्घ्रिभक्तिं वितन्वन् शुक्लां वरधरं विष्णुं श्रीवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये यस्यद्वरदवक्त्राद्याः पारिषद्याः परश्शतं विघ्नं निघ्नन्ति सततं विश्वक्सेनं तमाश्रये श्रोतस्मार्तादिकं कर्म निखिलं येन सूत्रितं तस्मै समस्तवेदार्थविदे विघ्नसे नमः भगवतो बलेन भगवतो वीर्येण भगवतस्तेजसा भगवतः कर्मणा भगवतानुगृहीतो भगवतानुध्यातो भगवन् ध्यात्वा भगवत्कर्म करिष्यामि तद्भगवान् अनुमन्यताम् प्राणानायं या ॐ भूः अस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्रियः पदेः पुरुषोत्तमस्य श्रीभूमिलीलासमेतस्य श्रीमदखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकस्य एतच्छेषाचलनिवासिनः श्रीश्रीनिवासस्वामिनः प्रीत्यर्थं लोककल्याणार्थं श्रीवैखानसभगवच्छास्त्रोक्तमार्गेण क्रियमाण वैवाहिकमहोत्सवकर्मणि अस्मिन् दिने क्रियमाण अंकुरारोपण बीजावापन रक्षाबंधन अग्निप्रतिष्ठा मांगल्यपूज प्रधान प्रवेश लाजहोमादि समस्त कर्मसु स्थंडिल परिधिपरिस्तरणादि सर्वोपकरण द्रव्यशुद्ध्यर्थं वृद्ध्यर्थं शान्त्यर्थमभ्युदयार्थं च सद्भिर्महाजनैः सह सुपुण्याः कर्म करिष्यन् आदौ निर्विघ्नेन परिसमाप्त्यर्थं विश्वक्सेनाराधनं करिष्ये तदंगकरकाराधनं करिष्ये ओं धारासु सप्तसु जमानसेषु सरस्वरस्य परिपूरितेषु अपोभिगृह्णं प्रतिपादयिष्ये प्रणोमि धत्तागुं सुचिरगुं सुशर्मा यतमापः शिवाः शिवतमाः शान्ताः शान्ततमाः शुभाः शुभतमाः पूताः पूततमाः पुण्याः पुण्यतमा मेध्या मेध्यतमा अमृता अमृतरसाः पूता ब्रह्म पवित्रेण पूता सूर्यस्य रश्मिभिः अस्मिन् करके ओं एते शतं वरुणजे सहस्रं यज्ञियाः पाशावृताः पुरुत्रा तेभ्यो न इन्द्रस्य विदोद विष्णुर्विश्वे देवामिञ्चन्द मृतस्वस्या पूर्णमावाहयामि प्रदेशमावाहयामि रक्तां प्रधनमावाहयामि यादस्पतिमावाहयामि वरुणाय नमः यदमासनं वरुणाय नमः भाग्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि वरुणाय नमः एते स्नानप्रोतवस्त्रोत्तरीयाभरणपुष्पगन्धधूपदीपार्घ्याचमन पानीयताम्बूल नैराजनादि सर्वोपचाराः ईश्वराय विद्महे पाशहस्ताय धीमहि तन्नो वरुणः प्रचोदयात् अस्मिन् कर्म निर्विघ्नेन परिसमाप्त्यर्थं विश्वक्सेनाराधनं करिष्ये ओम आग्नेय विश्वक्सेनं चतुर्बाहुं शङ्खचक्रसमन्वितं जजापतिं पुष्परथवाहनं पूर्वाषाढोद्भवं देवं दक्षिणामुखमर्चयेत् आग्नेयो यस्मात् गिजामहे त्वा विश्वे सदात्मं महितानिशम्भो वैराजन्ते सुहृदन्निधत्तां प्रैषामधेशो बुधानामनादिः यामे शस्तां धेतां दधातु पद्माकारमण्डले ओं विश्वक्सेनमावाहयामि शान्तमावाहयामि हरमावाहयामि अमितमावाहयामि तद्दक्षिणे सूत्रवतीमावाहयामि तद्वामे जयामावाहयामि सूत्रवती जयासीत श्रीमद्विश्वक्सेनाय नमः इदमासनम् विश्वक्सेनाय नमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि सूत्रवती जयासीत श्री विश्वक्सेनाय नमः एते स्नानप्लोतवस्त्रोत्तरीयाभरणपुष्पगन्धधूपदीपार्घ्याचमन ताम्बूलपानीय नैवेद्यादि सर्वोपचाराः विश्वक्सेन स्मृतो राजा भगवान् सर्वकर्मणः तस्मान्नान्यमुपासेत कर्मणां विघ्नशान्तये आरम्भे कर्मणां पुष्ये विज्ञानां परिसमाप्ति च कुर्यात् सपरिवारस्य विश्वक्सेनस्य पूजनं भवद्भिर्ज्ञातः पुण्यं पुण्याहं वाचयिष्ये वाज्यतां सुपुण्याहं करोमि कुरुष्व स्वस्ति सुप्रोक्षितम् अस्तु प्रजापतिः प्रियतां प्रजापतिः शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु पापानि शाम्यन्तु ईतयः शुभानि वर्धन्तां शुभानि अतो देवा अवन्तु न यतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्याः सप्तधामभिः इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधार्दधे पदं समूढमस्य वागुं सुरे त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन् विष्णोः कर्माणि पश्यत यतो व्रतानि पुष्पशे इन्द्रस्य युज्यः सखा तद्विष्णोः परमं पदगुं सदा पश्यन्ति सूरजः दिवे वचक्षुराततं तद्विप्रासो विपन्यवो जागृवागुं सस्यमिन्धते विष्णोर्यत्परमं पदं द्रविणोदा द्रविणसस्तुरस्य द्रविणोदा सनरस्य प्रियं सतो द्रविणोदा वीरवते मिषन् द्रविणोदा रासते दीर्घमायुः भद्रं कर्णेभिः शृणुयामदेवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरे रंगये स्तुष्टुवागुंसस्तनोभिर्विषेम देवहितं यदायुः शतमिन्न शरदो अन्त्यदेवा यत्रानश्चक्राजरदं तनूनां पुत्रासो यत्र पितरो भवन्ति मानो मध्यारेर्षदा युर्गन्तोः अदितिर्द्यौरदितिरन्तरिक्षमदितिर्माता स पिता स पुत्रः विश्वे देवा अदितिः पञ्चजना अदितिर्जातमदितिर्जनित्वं यत्पण्यन्नक्षत्रं तद्भत्कुर्वेदोपव्युषम् यथा वै सूर्योदयति अथ नक्षत्रं नयति यावत् तत्र सूर्यो गच्छेत् यत्र जघन्यं पश्येत् तावत् कुर्वेत यत् कारी स्यात् पुण्याः एव कुरुते ओं भूः
अस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्री श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकमहोत्सवकर्मणि अस्मिन् दिने क्रियमाणः समस्तकर्मसु स्थण्डिरपरितपरिस्तरणादि सर्वोपकरणद्रव्यशुद्ध्यर्थं वृद्ध्यर्थं शान्त्यर्थम् अभ्युदयार्थं च क्रियमाण पुण्याः भगवद्यजनकर्मणि पुण्याहं भवन्तो ब्रवन्तो पुण्याहं कर्मणोऽस्तु पुण्याहं भवन्तो ब्रवन्तो पुण्याहं कर्मणोऽस्तु पुण्याहं भवन्तो ब्रवन्तो पुण्याहं कर्मणोऽस्तु स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवा स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु ॐ भूः पुण्याहं स्वस्तिं भवन्तो ब्रवन्तो कर्मणे स्वस्ति पुण्याहं स्वस्तिं भवन्तो ब्रवन्तो कर्मणे स्वस्ति पुण्याहं स्वस्तिं भवन्तो ब्रवन्तो कर्मणे स्वस्ति अर्ध्यास्म हव्यैर्नमसोपसद्या मित्रं देवं मित्रधेयन्नो अस्तु अनुराधान हविषा वर्धयन्तः शतं जीवेम शरदस्य वीराः ॐ भूः पुण्याहं वृद्धिं भवन्तो ब्रवन्तो कर्मरुध्यतां पुण्याहं वृद्धिं भवन्तो ब्रवन्तो कर्मरुध्यतां पुण्याहं वृद्धिं भवन्तो ब्रवन्तो कर्मरुध्यतां वृद्धेः समृद्धेः पुण्याहं समृद्धेः आपोहिष्ठानयो भवस्तान ऊर्जे तधातना महेरणाय चक्षसे यो वश्यपदमोरसस्तस्य भाजयते हनः उषतेर्म मातरः तस्मा अरङ्गमामवो यस्य क्षया यजिन्वथा आपो जनयथा जनः हिरण्यवर्णः शुचजः पावका यासुजातः कश्यपो यास्मिन्द्रः अग्नीया गर्भं दधिरे विरूपास्तान आपश्यग्स्यो न भवन्तो या सागुं राजा वरुणो यातमध्ये सत्यानृते उपपश्यञ्जनानां मधुश्वतः शुचजो याः पावकास्तान आपश्यग्स्यो न भवन्तो यासां देवादिव कृण्वन्ति भक्षय्या अन्तरिक्षे बहुधा भवन्ते याः पृथिवीं पयसो वन्दन्ति शुक्रास्ताना पश्यग्स्यो न भवन्तो शिवेन मा चक्षुषा पश्यता पश्यवया तनुवोपस्पृशतत्वचं मे सर्वागुम् अग्नेगुं रप्सुषदो हुवे वोमयवर्चो बलमोजो नधत्ता यतदस्संव्रजते रहावनतता हते तस्मादानद्या नाम स्थिता वो नामानि सिन्धवः यत्प्रेषता वरुणेन ता श्रीभुवं समवेगता तदा आप्नोदिन्द्रो वो यतेस्तस्मादापो अनुस्थना अपकामग्स्यन्दमाना अवीवर्तवोहिकम् इन्द्रो वशक्तिभिर्देवेस्तस्माद्वारनामवोहितम् एको देवो अप्यतिष्ठत्स्यन्दमाना यथा वशम् उदानिशुर्महेर्तस्मादुगमुच्यते आपो भद्राभृतमिदाप आसुरग्ने सोमो बिभ्रत्यापयुक्ताः तेव्रोरसोमधुपजामरङ्गमामा प्राणेन सह वर्चसागन् आदत्पश्यां यदवाश्रणोम्यामा घोषो गच्छति वाङ् आसाम् मन्ये भेजानो अमृतस्य तरुहिरण्यवर्णा द्रुमं यदावः आपोहिष्ठामयो भुवस्तानौ ऊर्जे दधातना महेरणाय चक्षसे यो वश्यपदमोरसस्तस्य भाजयते हनः उषतेरिव मातरः तस्मा अरङ्गमामवो यस्य क्षया यजिन्वथा आपो जनयथा जनः दिविश्रजस्वान्तरिक्षे यतस्व पृथिव्या सम्भव ब्रह्मवर्चसमसि ब्रह्मवर्चसा यत्वा पवमानस्वर्जनः येन देवाः पवित्रेण आत्मानं पुनते सदा तेन सहस्रधारेण पावमान्यः पुनन्तु मा प्राजापत्यं पवित्रं शतोद्यामगुं हिरण्मयं तेन ब्रह्मविदो वयं पूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्वनीते सहमापुनातो सोमस्वस्त्या वरुणः समीच्या यमो राजा प्रवृणाभिः पुनातु मा जातवेदा मूर्जयन्त्यापुनातो तच्छंयोरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तुनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वञ्जिगातभेषजं शन्नस्तद्विपदे शञ्चतुष्पदे ॐ शान्तिः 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 प्राच्यां दिशु देवा ऋत्विजामार्जयन्तां दक्षिणायां दिशु मासाः स्फुतरोमार्जयन्तां प्रतीच्यां दिशु गृहाः पशवोमार्जयन्तामुदेच्यां दिश्यापदोषभयो वनस्पतयोमार्जयन्ताम् ऊर्ध्वायां दिशु यज्ञसंवत्सरो यज्ञपदमार्जयन्तां मधोधराधरेर्नागेभ्यो मार्जयन्ताम् अनोरणीयां महतो महीयानात्मा गुहायां निहितोऽस्ति दन्तोः समकृतं पश्यति वेदशोको धातुः प्रसादान् महिमानमीशं सप्त प्राणाः प्रभवन्ति तस्मात् सप्तार्चिषः समिधः सप्त जिह्वाः सप्त इमे लोकाय शिचरन्ति प्राणागुहाशयान् निहिताः सप्त सप्त अतः समुद्रा गिरवश्च सर्वेऽस्मात् स्यन्दन्ते सिन्धवः सर्वरूपाः अतश्च विश्वावोषभयोरसाश्च येनैष भूतस्तिष्ठत्यन्तरात्मा ब्रह्मा देवानां पदवेः कवीनां ऋषिपुत्राणां महिषो मृगाणां येन गुर्ध्वानागुस्पृथिर्वनानागुं सोमः पवित्रमत्येतरे भन्नो अजामे काल्लोहितशुक्लकृष्णां बह्वीं प्रजां जनयन्ति गुंसरूपाम् अजो ह्येको जुषमाणो निषेते जहात्येनां भुक्तभोगामजोऽन्यः अगुंशश्चिषत् वसुरन्तरिक्षसद्भूता वेदिशदतिथिर्दरो न सत् दृशद्वरसदृतसद्यो मसदब्जा गोजा अर्धजा अद्रजा अर्तं बृहत् यस्माज्जाता न पराणैव किञ्चना सजा विवेशभुवनानि विश्वा वरुणाय नमः विश्वक्सेनाय नमः पुनः पाद्यर्ध्याचमनीयं समर्पयामि वरुणाय नमः विश्वक्सेनाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि यथास्थानं प्रवेशयामि शोभनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च
अशेषवन्द्योर्वृन्दारकं चन्दनाचर्चितोदारपीनांसकम् इन्दिराचञ्चलापाङ्गनीराजितं मन्दरोद्धारिवृत्तोद्भुजा भोगिनं प्रीणयामो वासुदेवं ದೇವತಾಮಂಡಲಾಖಂಡಮಂಡನಂ. ಅಖಿಲಾಂಡಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಮಿಸುತ್ತಾ ಭಕ್ತರಾದ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಜಗದೋದ್ಧಾರನ ಸ್ವಾಮಿ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸನ ಸಂಕಟ ಬಂದಾಗ ಎಲ್ಲರ ಸಂಕಟಗಳನ್ನು ಹರಣ ಮಾಡುವಂತಹ ವೆಂಕಟರಮಣನ ಕಲ್ಯಾಣ ವೆಂಕಟೇಶ್ವರ ಸ್ವಾಮಿ, ಕಲ್ಯಾಣ ಚಕ್ರವರ್ತಿ, ಹೀಗೆ ಅನೇಕ ಹೆಸರುಗಳಿಂದ ಪ್ರಖ್ಯಾತಿಯನ್ನು ಪಡೆದಿರುವಂತಹ ಕಲಿಯುಗ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ದೈವ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ವೈಖಾನ ಸಾಗಮೋಕ್ತ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ಆಚರಿಸಲ್ಪಡ್ತಾ ಇದೆ. ಅಂತಹ ದಿವ್ಯವಾದಂತಹ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಸದ್ಯೋ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆ ಅನ್ನುವ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ವಿವಾಹ ವೇದಿಕೆಯ ಎಡಮೂಲೆಯಲ್ಲೊಂದು ಸಣ್ಣ ವೇದಿಕೆ, ಆ ಸಣ್ಣ ವೇದಿಕೆಯ ಮೇಲೆ 5 ಮಣ್ಣಿನ ಪಾತ್ರೆಗಳನ್ನಿರಿಸಿ ನವಧಾನ್ಯಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಪತ್ರ ಪುಷ್ಪ ಫಲತೋಯಾದಿಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸುತ್ತಾ ಜಗದೊಡೆಯನ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ಆರಾಧಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು. ಇಂತಹ ವಿಶಿಷ್ಟವಾದಂತಹ ಉತ್ಸವ ದೇಶದ ನಾನಾ ಮೂಲೆಗಳಿಂದ ಬಂದ ಭಕ್ತರಿಂದ ಕೂಡಿಕೊಂಡು ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ಆಚರಿಸಲ್ಪಡ್ತಾ ಇದೆ. ಆ ಎಲ್ಲ ಭಕ್ತರಿಂದಲೂ ಕೂಡ ಪ್ರತ್ಯಕ್ಷವಾಗಿ ಯಾರು ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಆ ಎಲ್ಲ ಭಕ್ತರಿಂದ ಪರೋಕ್ಷವಾಗಿ ಅವರವರ ಮನೆಯಲ್ಲಿ ಅನುಕೂಲವಾದ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಕುಳಿತು ಯಾರು ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಪರೋಕ್ಷವಾಗಿ ಆ ಭಕ್ತ ಸಮೂಹದಿಂದ ಮೊಟ್ಟ ಮೊದಲಿಗೆ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿಸಿದ್ದಾರೆ. ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿಸಿ ಅವರನ್ನು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಸಕ್ರಿಯವಾಗಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳುವಂತೆ ಪ್ರೇರೇಪಿಸಿ ಭಗವಂತನ ನಾಮಸ್ಮರಣೆ ಮಾಡುವಂತೆ ಮಾಡಿ ಈಗ ವಿಶಿಷ್ಟವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದೊಂದಿಗೆ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವವನ್ನು ಆರಂಭಿಸಿ ಸದ್ಯ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆಯನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ನಿರ್ವಿಘ್ನ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಗಾಗಿ ವಿನಾಯಕನ ಪೂಜೆಯ ಪರ್ಯಾಯವಾಗಿ ವಿಶ್ವಕ್ಸೇನ ಆರಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ಸ್ಥಳ ಶುದ್ಧಿ, ವಾತಾವರಣ ಶುದ್ಧಿ, ದ್ರವ್ಯ ಶುದ್ಧಿ, ಆತ್ಮಶುದ್ಧಿ, ಮನಃಶುದ್ಧಿಯನ್ನು ಸಂಪಾದಿಸಿಕೊಡುವ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿದಂತಹ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ತದನಂತರ ವಿವಾಹ ವೇದಿಕೆಯ ಎಡಮೂಲೆಯಲ್ಲೊಂದು ಸಣ್ಣ ವೇದಿಕೆ, ಆ ಸಣ್ಣ ವೇದಿಕೆಯ ಮೇಲೆ 5 ಮಣ್ಣಿನ ಪಾತ್ರೆಗಳನ್ನಿರಿಸಿ ನವಧಾನ್ಯಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಪತ್ರ ಪುಷ್ಪ ಫಲತೋಯಾದಿಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸುತ್ತಾ ಸ್ವಾಮಿಯ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ಭಜಿಸುತ್ತಾ ಅಂಕುರಾರ್ಪಣಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಆ ಪಾತ್ರೆಗಳನ್ನೆಲ್ಲವನ್ನು ಕೂಡ ನಮಿಸಿ ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಮುಂದಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ರಕ್ಷಾಬಂಧನ ಅನ್ನುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ತೆಂಗಿನಕಾಯಿಯ ಮೇಲೆ 4 ದಾರಗಳನ್ನಿರಿಸಿ ಅಭಿಮಂತ್ರಿಸುತ್ತಾರೆ. ತತ್ಪೂರ್ವಭಾವಿಯಾದ ಸಂಕಲ್ಪಾದಿಗಳನ್ನು ಉಚ್ಚರಿಸುವಂತಹದ್ದು ಆ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಾ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಧನ್ಯರಾಗೋಣ. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ, ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ, ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಆಪದ್ಬಾಂಧವನಾಥ ರಕ್ಷಕ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಇದು ಪೂರ್ವಭಾವಿಯಾದ ಸಂಕಲ್ಪ. ಶೇಷಮಾವಾಹಯಾಮಿ, ಸಹಸ್ರಶೀರ್ಷಮಾವಾಹಯಾಮಿ, ನಾಗರಾಜಮಾವಾಹಯಾಮಿ, ಅನಂತಮಾವಾಹಯಾಮಿ. ಶೇಷಾಯ ನಮಃ. ಇದಮಾಸನಂ ಶೇಷಾಯ ನಮಃ. ಪಾದ್ಯಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ, ಅರ್ಘ್ಯಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ, ಆಚಮನೀಯಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ, ಸರ್ವೋಪಚಾರಾನ್ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಸ್ವಸ್ತಿ नो मिमेतामश्विना भग स्वस्ति देव्यतिर्नर्वणः स्वस्ति भूषा असुरो दधातुनः स्वस्ति द्यावा पृथिवेषु चेतुना स्वस्तये वायुमुपब्रवामहे सोमं स्वस्ति भुवनस्य स्पतिः बृहस्पतिं सर्वगणं स्वस्तये स्वस्तय आदित्यासो भवन्तु नः विश्वे देवानो अद्या स्वस्तये वैश्वानरो वसुरग्नि स्वस्तये देवावन्पुरुभव स्वस्तये स्वस्ति नो रुद्रः पात्वंहसः स्वस्ति मित्रावरुण स्वस्ति बध्ये रेवते स्वस्ति नरेन्द्रश्चाग्निश्च स्वस्ति नो आदिते कृधे स्वस्ति बन्धामनुचरेम सूर्या चन्द्रमसा विवा पुनर्ददाघ्नता जानता सङ्गमे महे स्वस्त्येनन्तार्क्ष्यमरिषनेमि महद्भूतं वायुसं देवतानाम् असुरघ्नमिन्द्रसकं समत्सु बृहद्यशोनाभमिवारुहेम अम्भोमुचमाङ्गिरसङ्गयं च स्वस्त्यात्रेयं मनसा चिदार्क्ष्यं ಪ್ರಯತಪಾನಿಶರಣಂ ಪ್ರಪದ್ಯೆ ಸ್ವಸ್ತಿ ಸಂಬಾಧೇಶ್ಭಯನ್ನಸ್ತು ಶುಭಗುಂ ಶುಭಂ. ಶುಭಗುಂ ಶುಭಂ ಎಂಬುದಾಗಿ ಲೋಕಕ್ಕೆ ಶುಭವನ್ನು ಕೋರುತ್ತಾ ಶುಭೇಕ್ಷಣನಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಸ್ವಾಮಿಯ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ಆಶ್ರಯಿಸುತ್ತಾ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಲೋಕಕ್ಕೆಲ್ಲ ಕಲ್ಯಾಣವನ್ನು ಉಂಟು ಮಾಡಿಕೊಡಲಿ ಎಂಬುದಾಗಿ ಆ ಸ್ವಾಮಿಯ
ಒಂದು ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿ ಸ್ವಾಮಿ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಅತ್ಯಂತ ಸುಂದರವಾದ ರೀತಿಯಿಂದ ಅಲಂಕೃತನಾಗಿ ಶಂಖಚಕ್ರಗಳನ್ನು ಧರಿಸಿ ಭಕ್ತರ ಅಭೀಷ್ಟಗಳನ್ನು ಪೂರೈಸುತ್ತಾ ವಿಶೇಷವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ತನ್ನ ಈ ಉತ್ಸವವನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ತಾ ಇದ್ದರೆ, ಮತ್ತೊಂದು ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿ ಶ್ರೀದೇವಿ ಮತ್ತು ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರು ಬಹಳ ಅದ್ಭುತವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಅಲಂಕೃತರಾಗಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಆನಂದವನ್ನು ಉಂಟು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಹೀಗೆ ಇವರ ಈ ದಿವ್ಯವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಉತ್ಸವ, ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಲೋಕ ಕಲ್ಯಾಣಾರ್ಥವಾಗಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಎನ್ನುವುದರಲ್ಲಿ ಮತ್ತೊಂದು ಮಾತಿಲ್ಲ. ನಮೋಸ್ತು ತಾತ್ವಿಕಾ ದೇವಾ ವಿಷ್ಣು ಭಕ್ತಿ ಪರಾಯಣಾ ಧರ್ಮ ಮಾರ್ಗೇ ಪ್ರೇರೆಯಂತು ಭವಂತಃ ಸರ್ವಯೇವ ಹಿ ಎಂಬುದಾಗಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ತತ್ವಾಭಿಮಾನಿ ದೇವತೆಗಳನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸೋಣ. ನೆರೆದಿರುತ್ತಾರೆ, ನೆರೆದಂತಹ ಅವರ ಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಅವರಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸೋಣ. ತತ್ವಾಭಿಮಾನಿ ದೇವತೆಗಳೇ, ನೀವು ನನ್ನನ್ನು ಧರ್ಮ ಮಾರ್ಗದಲ್ಲಿ ನಡೆಯುವಂತೆ ಪ್ರೇರೇಪಿಸಿ ಅತ್ಯಂತ ಅದ್ಭುತವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಸ್ವಾಮಿಯ ಲೀಲೆಗಳನ್ನು ತಿಳಿದುಕೊಳ್ಳುವ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಕಲ್ಪಿಸಿಕೊಡಿ. ಕುರು ಭುಂಕ್ಷ್ವ ಚ ಕರ್ಮ ನಿಜಂ ನಿಯತಂ ಹರಿಪಾದ ವಿನಮ್ರಧಿಯ ಸತತಂ ಹರಿರೇವ ಪರೋ ಹರಿರೇವ ಗುರುರ್ ಹರಿರೇವ ಜಗತ್ ಪಿತೃಮಾತೃಗತಿ. ಲೋಕಕ್ಕೆಲ್ಲ ತಂದೆ ತಾಯಿ ಆ ಭಗವಂತನನ್ನೇ ಭಜಿಸುತ್ತಾ ಕೀರ್ತಿಸುತ್ತಾ ನಮ್ಮ ಜೀವನವನ್ನು ನಾವು ಯಾಪನೆ ಮಾಡಬೇಕು. ಇಂತಹ ವಿಶಿಷ್ಟವಾದಂತಹ ಉತ್ಸವದ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಪ್ರಸಾರವನ್ನು ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ್ವರ ಭಕ್ತಿ ವಾಹಿನಿಯರು ಬಹಳ ಸೌಹಾರ್ದತೆಯಿಂದ ನಮ್ಮೆಲ್ಲರೊಂದಿಗೆ ಹಂಚಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಾವು ಕೂಡ ನಮ್ಮ ಬಂಧು ಬಾಂಧವರು ಮಿತ್ರರು ಯಾರಿದ್ದಾರೆ ಅವರೆಲ್ಲರಿಂದ ಕೂಡಿಕೊಂಡಂಥವರಾಗಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡು ಧನ್ಯರಾಗೋಣ. ಆ ಸ್ವಾಮಿಯ ಪರಮಾನುಗ್ರಹಕ್ಕೆ ಪಾತ್ರರಾಗೋಣ. ಸ್ವಾಮಿಯ ಬಲಗೈಗೆ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಈಗ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀಶ್ರೀನಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಕಲ್ಯಾಣಾದ್ಭುತಗಾತ್ರಾಯ ಕಾಮಿತಾರ್ಥಪ್ರದಾಯಿನೇ ಶ್ರೀಮದ್ವೆಂಕಟನಾಥಾಯ ಶ್ರೀನಿವಾಸಾಯ ಮಂಗಳಂ. ಮಂಗಳಂ ಕೋಸಲೇಂದ್ರಾಯ ಮಹನೀಯ ಗುಣಾತ್ಮನೆ ಚಕ್ರವರ್ತಿತನೂಜಾಯ ಸಾರ್ವಭೌಮಾಯ ಮಂಗಳಂ. ಸ್ವಾಮಿಯ ಪರಮಾನುಗ್ರಹವನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡಿರುವಂತಹ, ಲೋಕದ ಸೃಷ್ಟ್ಯಾದಿಗಳನ್ನುಂಟು ಮಾಡುವಂತಹ ತಾಯಿ ಶ್ರೀ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರು, ಆ ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಸಮೀಪಕ್ಕೆ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಹೋಗಿ ಅನೇಕ ಉಪಚಾರ ಪೂಜೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾರೆ. ಪಕ್ಕದಲ್ಲಿಯೇ ಭೂದೇವಿ ಆ ತಾಯಿಯ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ಕೂಡ ನಮಿಸುತ್ತಾ ಆ ತಾಯಿಗೂ ಕೂಡ ಅನೇಕ ಉಪಚಾರ ಪೂಜೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಎಡಗೈಗೆ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟುವುದರ ಮುಖಾಂತರ ರಕ್ಷಾಬಂಧನ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುವಂತಹದ್ದು. ತಾಯಂದಿರ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಮಿಸುತ್ತಾ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಅನೇಕ ಉಪಚಾರ ಪೂಜೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಪತ್ರಗಳನ್ನು, ಪುಷ್ಪಗಳನ್ನು ಎಲ್ಲವನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ವಿಧ ವಿಧವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಕೇಳಿದ ತಾಯಿ ಭಕ್ತರಾದ ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ಉದ್ಧರಿಸಲಿಕ್ಕಾಗಿ ವಿಶೇಷವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಅನುಗ್ರಹವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳುವ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಕಲ್ಪಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ನೋಡುವ ಭಾಗ್ಯ, ಮಹಿಮೆಯನ್ನು ತಿಳಿದುಕೊಳ್ಳುವ ಭಾಗ್ಯ, ಉಳಿದಂತಹವರಿಗೆ ತಿಳಿಸುವ ಭಾಗ್ಯ, ಹೀಗೆ ಒಂದ ಎರಡ ಅನೇಕ ವಿಧವಾದಂತಹ ಭಾಗ್ಯಗಳ ನಿಧಿಯೇ ಆ ತಾಯಿಯಾಗಿದ್ದಾಳೆ. ಅಂತಹ ತಾಯಿಯ ಕರುಣೆ ಸರ್ವದಾ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಮೇಲಿರಲಿ. ಬಾರೆ ಭಾಗ್ಯದ ನಿಧಿಯೇ ಎಂಬುದಾಗಿ ತಾಯಿಯನ್ನು ದಾಸವರೇಣ್ಯರು ಕೊಂಡಾಡುತ್ತಾರೆ. ಭಾಗ್ಯದ ನಿಧಿಯೇ ಆ ತಾಯಿ. ಅಂತಹ ಆ ತಾಯಿಯ ಎಡಗೈಗೆ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಈಗ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟುತ್ತಿದ್ದಾರೆ. ವೀಕ್ಷಿಸಿ ಧನ್ಯರಾಗೋಣ. ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಲಕ್ಷ್ಮೀರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ತಾಯಿಯದ್ದೇ ಮತ್ತೊಂದು ರೂಪ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರು. ಮೃತ್ತಿಕೆ ಹನಮೆ ಪಾಪಂ ಯನ್ಮಯಾ ದುಷ್ಕೃತಂ ಕೃತಂ. ಏನು ನಾನು ತಪ್ಪು ಮಾಡಿದ್ದೇನೆ, ತಪ್ಪನ್ನು ಪರಿಹರಿಸು ಹೇ ತಾಯಿ. ನನ್ನ ದೊಡ್ಡದಾದಂತಹ ದೋಷ ಪಾದಸ್ಪರ್ಶ. ಸಮುದ್ರ ವಸನೆ ದೇವಿ ಪರ್ವತಸ್ಥನ ಮಂಡಿತೆ.
ವಿಷ್ಣು ಪತ್ನಿ ನಮಸ್ತುಭ್ಯಂ ಪಾದಸ್ಪರ್ಶಂ ಕ್ಷಮಸ್ವಮೇ ಎಂಬುದಾಗಿ ಆ ಭೂತಾಯಿಯನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಪ್ರಾರ್ಥಿಸೋಣ. ಮೃತ್ಯುಕೆ ಹನ ಮೇ ಪಾಪಂ ಯನ್ಮಯಾ ದುಷ್ಕೃತಂ ಕೃತಂ. ಏನು ನಾನು ತಪ್ಪನ್ನು ಮಾಡಿದ್ದೇನೆ, ಆ ತಪ್ಪನ್ನು ಕ್ಷಮಿಸು ಹೇ ತಾಯಿ ಎಂಬುದಾಗಿ ಭೂತಾಯಿಯನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ ಧರಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಧರಣಿ ನಾಯಕ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಭೂರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಲೋಕದಲ್ಲಿ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಆ ಭಗವಂತನನ್ನು ಶರಣು ಹೊಂದುತ್ತಾರೆ. ಭಗವಂತನ ಭಕ್ತಿಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಭಗವಂತ ಹಾಕಿಕೊಟ್ಟ ಮಾರ್ಗದಲ್ಲಿಯೇ ನಡೆಯುತ್ತಾ ಲೋಕ ಸಂರಕ್ಷಣಾ ಕಾರ್ಯವನ್ನು ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರು ಕೂಡ ಮಾಡುವಂತಹದ್ದು. ಹೀಗೆ ಇವರೀರ್ವರೊಂದಿಗೆ ಜಗದೊಡೆಯನ ಶ್ರೀನಿವಾಸನ ದಿವ್ಯವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಉತ್ಸವವನ್ನು ವಿಘ್ನ ವಿಘ್ನ ದೇಶೋ ಪ್ರಸಾದಾದಿಂದ್ರೋ ಭಯಾದ್ದುಃಖಾದ್ಯಮೋ ವರುಣೋ ವಿಕ್ರಮಾತ್ ಕುಬೇರೋರ್ಧಕ್ಷಜಾಶ್ರೇ ಸರ್ವಾಭ್ಯ ಊನಾಭ್ಯ ಸಮ್ಯಕ್ ಸುಮನಸಃ ಸರ್ವೇ ರಕ್ಷಂತು. ರಕ್ಷಾಬಂಧನಧಾರಣ ಮುಹೂರ್ತ ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು. ಓಂ ಭೂಃ ಅಸ್ಯ ದೇವದೇವಸ್ಯ ಭಗವತೋ ನಾರಾಯಣಸ್ಯ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸಸ್ವಾಮಿನಃ ವೈವಾಹಿಕ ಮಹೋತ್ಸವ ಕರ್ಮಣಿ ಔಪಾಸನಾಗ್ನಿಮುಖೇ ಆಘಾರ ಕರ್ಮ ಕರಿಷ್ಯೆ. ಏತೋನ್ವಿಂದ್ರಮತಿಜ್ಞಾಲಯಂ ಪ್ರೋಕ್ಷ್ಯ ಏತೋನ್ವಿಂದ್ರಂ ಸ್ತವಾಮ ಶುದ್ಧಂ ಶುದ್ಧೇನ ಸಾಮ್ನಾ ಶುದ್ಧೈರುಕ್ಥೈರ್ವಾ ವೃದ್ಧಾಂಸಂ ಶುದ್ಧ ಆಶೀರ್ವಾನ್ ಮಮತ್ತು ಮಯಿ ದೇವಾದ್ರಮಣಾಯುಜಂತಾಂ ಮಯ್ಯಾಶೀರಸ್ತು ಮಯಿ ದೇವಹೋತಿಃ ದೈವ್ಯಾ ಹೋತಾರಾವನಿಷಂತ ಪೂರ್ವೇರಿಷ್ಟಾಸ್ಯಾಮ ತನವಾ ಸುವೀರಾಃ ಪಶ್ಯಂ ಯಜಂತು ಮಮ ಯಾನಿ ಹವ್ಯಾಕೋತಿ ಸತ್ಯಾ ಮನಸೋ ಮೇ ಅಸ್ತು ಏನೋ ಮಾನಿಗಾಂಗತಮಚ್ಚನಾಹಂ ವಿಶ್ವೇ ದೇವಾಸೋ ಅಧಿವೋಚತಾಮೇ ದೇವಿ ಋಣಃ ವಿಶ್ವೇ ದೇವಾಸ ಇಹ ವೇರಯಧ್ವಂ ಮಾಹಾಸ್ಮಹಿ ಪ್ರಜಯಾ ಮಾತನುಭಿರ್ಮಾರಧಾಮದ್ವಿಷತೆ ಸೋಮರಾಜನ್ ಅಗ್ನಿರ್ಮಂಜುಂ ಪ್ರತಿನುದನ್ ಪುರಸ್ತಾದಬ್ಧೋ ಗೋಪಾಃ ಪರಿಪಾಹಿನಸ್ತ್ವಂ ಪ್ರತ್ಯಂಚೋ ಯಂತು ನಿಗತಃ ಪುನಸ್ತೆ ಮಹಿಷಾನ್ ಚಿತ್ತಂ ಪ್ರಬುಧಾ ವಿನೇಶತು. ಧನ್ಯಮಾನಮಸ್ಯಾಮೇಧ್ಯಮಪಪಾಪ್ಮಾನಂ ಯಜಮಾನಸ್ಯ ಹಂತು ಶಿವಾನಃ ಸಂತು ಪ್ರತಿಶ್ಚಿತ ಸೃಶ್ಯನ್ನೋ ಮಾತಾ ಪ್ರದವೇತೋ ಗಜಾದ ಪೂತಃ ಶತನೇನ ಸೌಮ್ಯಾಃ ಕಡುದ್ಭಗುಂರಶನಾ ಹೋತ ವಿಗುಂಶತೋ ಅಷ್ಟಾಪಂಧಗುಂರಶನಾಭಿತೋ ಹನಯ್ಯೇನ ದೇವಾಸೋ ಜನಯನ್ನಭಿಷ್ಕ್ರಿಯಾಃ ಸೂರ್ಯೇಣ ಬ್ರಹ್ಮರ್ದುಧಾ ವಿದುರಥೈಕಂ ಚಕ್ರಂ ಯದ್ಗುಹಾತದಹಂ ವಿಶ್ವೇ ದೇವಾಸೋ ಅನುದನ್ಮಾನುಜಾತಗ್ಶ್ರೋತ್ರಂ ತೇ ಚಕ್ರಯಾಸ್ತಾನ್ ವಿಪಂಥಾಃ ಚರಾಚರ ಶುಚೇತೆ ಪುತ್ರಂ ವೃಣೀತ ಪೂಷಾ ಯತಯಾತಗುಂ ಶುಭಸ್ಪತೆ ವಿರೇಯಂ ಜಾತವೇದೋ ಭುವನಸ್ಯ ರೇತ ಹ್ಯಸಂಚ ತಪಸೋ ಯಜ್ಞ ನಿಷ್ಠತೆ ಅಗ್ನಿಮಶ್ವತ್ಥಾತಿಥಿಃ ವ್ಯವಾಹಗುಂ ಶಿಮೇ ಗರ್ಭಾ ಜಿನಯನ್ ವ್ಯೋಮಯೋ ಭೂಃ ಘೃತಪ್ರತೇಕೋ ಘೃತಜೋ ನಿರಗ್ನಿರ್ಘೃತೈಃ ಸಮಿದ್ಧೋ ಘೃತಮಸ್ಯಾನ್ನಂ ಘೃತಪೃಶಸ್ತ್ವಾ ಸರಿತೋ ವಹಂತಿ ಘೃತಂ ವಿಪನ್ ಸುಜಜಾ ಯಕ್ಷಿ ದೇವಾನ್ ಅದಿತೇನು ಮನ್ಯಸ್ವ ಅನುಮತೇನು ಮನ್ಯಸ್ವ ಸರಸ್ವತೇನು ಮನ್ಯಸ್ವ ದೇವಸವಿತಃ ಪ್ರಸುವಾ ತತ್ಸವಿತುರ್ವರೇಣ್ಯಂ ಭರ್ಗೋ ದೇವಸ್ಯ ಧೀಮಹಿ ಧಿಯೋ ಯೋ ನಃ ಪ್ರಚೋದಯಾತ್. ಬ್ರಹ್ಮಜಜ್ಞಾನಂ ಪ್ರಥಮಂ ಪುರಸ್ತಾದ್ ವಿಷೇಮತಃ ಸುರಜೋ ವೇನ ಆವಹ ಸ ಬುಧಿನಿಜಾ ಉಪಮಾಸ್ಯ ವಿಷ್ಠಾ ಸತಶ್ಚಜೋ ನಿಮತಶ್ಚ ವಿವಹ. ಓಂ ಭೂರ್ಬ್ರಹ್ಮಾಣಮಾವಾಹಯಾಮಿ ಓಂ ಭುವಃ ಪ್ರಜಾಪತಿಮಾವಾಹಯಾಮಿ ಓಂ ಸುವಃ ಪಿತಾಮಹಮಾವಾಹಯಾಮಿ ಓಂ ಭೂರ್ಭುವಸ್ಸುವರ್ಹಿರಣ್ಯಗರ್ಭಮಾವಾಹಯಾಮಿ. ಬ್ರಹ್ಮಣೇ ನಮಃ ಇದನಾಸನಂ ಸೋಮೋಧೇನುಕಂ ಸೋಮೋ ಅರವಂತನಾಶಕಂ ಸೋಮೋ ವೀರಂಕರ್ಮಣ್ಯಂ ದದಾತು ಸಾಧನ್ಯಂ ವಿದಧ್ಯಕಂ ಸಭೇಯಂ ವಿದುಶ್ರವಣನ್ಯೋ ದದಾಶು ತಸ್ಮೈ. ಓಂ ಭೂಸ್ವಮಮಾವಾಹಯಾಮಿ ಓಂ ಭುವರ್ಯಜ್ಞಾಂಗಮಾವಾಹಯಾಮಿ ಓಂ ಸುವರಿಂದಮಾವಾಹಯಾಮಿ ಓಂ ಭೂರ್ಭುವಸ್ಸುವಶ್ಚಂದ್ರಮಾವಾಹಯಾಮಿ. ಸೋಮಾಯ ನಮಃ ಇದನಾಸನಂ ಬ್ರಹ್ಮಣೇ ನಮಃ ಸೋಮಾಯ ನಮಃ ಸರ್ವೋಪಚಾರಾನ್ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಬ್ರಹ್ಮನ್ ಪ್ರೋಕ್ಷಿಷ್ಯಾಮಿ ಪ್ರೋಕ್ಷ ಯಜ್ಞಂ ದೇವತಾವೃಧೇ ತ್ವಂ ನಾಗಸ್ಯ ಪೃಷ್ಠೇ ಯಜಮಾನೋऽस्तु ಸಪ್ತರ್ಷೇಣಾಗಂ ಸುಕೃತಾ ಯತ್ರ ಲೋಕಸ್ತತ್ರಯಮಂ ಯಜ್ಞಂ ಯಜಮಾನಂ ಚ ಧೇಃ. ಓಂ ಪ್ರೋಕ್ಷ ಸೋಮ ಪ್ರೋಕ್ಷಿಷ್ಯಾಮಿ ಪ್ರೋಕ್ಷ ಯಜ್ಞಂ ದೇವತಾವೃಧೇ ತ್ವಂ ನಾಗಸ್ಯ ಪೃಷ್ಠೇ ಯಜಮಾನೋऽस्तु ಸಪ್ತರ್ಷೇಣಾಗಂ ಸುಕೃತಾ ಯತ್ರ ಲೋಕಸ್ತತ್ರಯಮಂ ಯಜ್ಞಂ ಯಜಮಾನಂ ಚ ಧೇಃ. ಓಂ ಪ್ರೋಕ್ಷ ಪವಿತ್ರೇ ಸ್ಥೋ ವೈಷ್ಣವ್ಯೇ ಸ್ಥೋ ಯಜ್ಞೇ ಸ್ಥೋ ವಾಯುಭೂತೆ ವಿಷ್ಣೋರ್ಮನಸಾ ಭೂತೆ ಸ್ಥೋ ಯಜ್ಞಸ್ಯ ಪಾವನೆ ಸ್ಥಃ ಪರಶುರಸ ಪವಿತ್ರೇ ಸ್ಥೋ ವೈಷ್ಣವ್ಯೋ ದೇವಸವಿತಃ ಪ್ರಸುಪುನಃ ತ್ವಚ್ಛದ್ರೇಣ ಪವಿತ್ರೇಣ ವಸೋ ಸೂರ್ಯಸ್ಯ ರಶ್ಮಿಭಿರಾಪೋ ದೇವೈರಗ್ರೇ ಭುವೋ ಅಗ್ರೇ ಭುವೋಗ್ರಹಿಮಂ ಯಜ್ಞಂ ಯದಾಗ್ರೇ ಯಜ್ಞಪತಿಂ ಧತ್ತ ಯುಷ್ಮಾನಿಂದ್ರೋ ವೃಣೀತ ವೃತ್ರತೋರ್ಯೇ ಯೋಜಮಿಂದ್ರಂ ವೃಣೀಧ್ವಂ ವೃತ್ರತೋರ್ಯೇ ಪ್ರೋಕ್ಷಿತಾಸ್ಥಾ ವಿಷ್ಣೋಸ್ತೋಪೋಸಿ ದಕ್ಷಿಣತೋ ವಿಷ್ಣೋಸ್ತೋಪೋಸಿ ಉತ್ತರತಪುದೀ ಪಶ್ಚಿಮತಃ ಸೋಧತ್ತಾನ್ ದೇವೇಭ್ಯೋ ವಿಷ್ಣೋಸ್ತೋಪೋಸಿ. ವಿಷ್ಣುಮಾವಾಹಯಾಮಿ ಮಹಾವಿಷ್ಣುಮಾವಾಹಯಾಮಿ
सदा विष्णुमावाहयामि व्यापिनारायणमावाहयामि श्रुतासि घृतासि ध्रुवासि तारुणासि वानस्पत्यासि देवेभ्यः शन्धस्व पृथिव्यापो गृहीष्यामि को वो गृह्णातु स वो गृह्णातु कस्मैवो गृह्णामि तस्मैवो गृह्णामि पोषाय वः अनया पृथिव्यापो गृहीष्यामि ब्रह्मन्नपः प्रणेष्यामि यजमानवाचं यच्छा प्रणययज्ञं देवता वृद्धयत्वन्नाकस्य पृष्ठे यजमानो अस्तु सप्तर्षेणागं सुकृता यत्र लोकस्तत्रेमं यज्ञं यजमानं च धेः ॐ प्रणया सोमापः प्रणेष्यामि यजमानवाचं यच्छा प्रणययज्ञं देवता वृद्धयत्वन्नाकस्य पृष्ठे यजमानो अस्तु सप्तर्षेणागं सुकृता यत्र लोकस्तत्रेमं यज्ञं यजमानं च धेः ॐ प्रणया को वः प्रणयति स वः प्रणयत्वापो देवीः प्रणयानि यज्ञपुंसकुं साधयन्तुनः इदं वदन्ते एर्घृतपृष्ठा उदाकुस्सहस्रपोषं यजमानेऽन्यञ्चतेः को वो युनक्ति स वो युनक्तो संविशन्तान् देवेभिषः पात्राणि देवयज्ञायै दक्षिणप्रणतौ ब्राह्मेण तीर्थेन प्रजापतिमावाहयामि इन्द्रमावाहयामि अग्निमावाहयामि सोममावाहयामि अग्निमावाहयामि सोममावाहयामि अग्निशोमावाहयामि प्रजापतिमावाहयामि ब्रह्माण्डमावाहयामि इन्द्रमावाहयामि वसूनावाहयामि मरुत आवाहयामि रुद्रानावाहयामि अप उपस्पृश्य श्रीविष्णुमावाहयामि बृहस्पतिमावाहयामि मित्रमावाहयामि वरुणमावाहयामि आदित्यानावाहयामि अश्विनावाहयामि पोषणमावाहयामि कक्षमावाहयामि कक्षदेवतसोममावाहयामि उपासनयज्ञमावाहयामि यज्ञदेवविश्वान् देवानावाहयामि सर्वदेवानावाहयामि आज्ञपात्रे प्रजापतयजुष्टन्नृपपामि इन्द्रायजुष्टन्नृपपामि अग्नयजुष्टन्नृपपामि सोमायजुष्टन्नृपपामि अग्नयजुष्टन्नृपपामि सोमायजुष्टन्नृपपामि अग्निशोमाभ्याञ्जुष्टन्नृपपामि प्रजापतयजुष्टन्नृपपामि ब्रह्मणेजुष्टन्नृपपामि इन्द्रायजुष्टन्नृपपामि वसुभ्यजुष्टन्नृपपामि मरुद्भ्यजुष्टन्नृपपामि रुद्रेभ्यजुष्टन्नृपपामि अप उपस्पृश्य श्रीविष्णुवेजुष्टन्नृपपामि बृहस्पतयजुष्टन्नृपपामि मित्रायजुष्टन्नृपपामि वरुणायजुष्टन्नृपपामि आदित्येभ्यजुष्टन्नृपपामि अश्वभ्याञ्जुष्टन्नृपपामि पोष्णेजुष्टन्नृपपामि कक्षायजुष्टन्नृपपामि कक्षदेवतसोमायजुष्टन्नृपपामि उपासनयज्ञायजुष्टन्नृपपामि यज्ञदेवतविश्वेभ्यो देवेभ्योजुष्टन्नृपपामि सर्वदेवेभ्योजुष्टन्नृपपामि आज्यं तृप्त्यधिसृजामि चरं तृप्त्यधिसृजामि अग्ने जिज्ञोतिरसि समितसि स्वाहा अमृतमसि वारुणमसि अन्तरितं रक्षो अन्तरिता अरातयः प्रत्युष्टकं रक्षः प्रत्युष्टा अरातयः चित्पतिस्वापनात् त्वच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः स्वाहा वाक्पतिस्वापनात् त्वच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः स्वाहा देवस्त्वासविदापनात् त्वच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः स्वाहा करसम्पूर्णा वा समिधो गृहीत्वा मूलाग्राभ्यां हृदं स्पर्शयित्वा अभ्यर्च्य अक्षदा आज्ञा चरुभिः हिमामे अग्निष्टगाधेनवः सन्त्वेका च शतं च सहस्रं च युतं च नियतं च प्रयतं च आर्पदं च न्यर्पदं च समुद्रस्य मध्यं च अन्तस्य परार्थश्च हिमामे अग्निष्टगाधेनवः सन्तो अदितेन मन्यस्व अनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवसविदः प्रसवा इन्द्राय नमः अग्नये नमः यमाय नमः निरुद्धये नमः वरुणाय नमः वायवे नमः कुबेराय नमः ईशानाय नमः अग्नये नमः जातवेदसे नमः सहोजसे नमः अजिराप्रभवे नमः वैश्वानराय नमः निर्यापसे नमः पङ्क्तिराधसे नमः विसर्पिणे नमः ओम षष्टिशतसहस्रायुतमक्षयमर्पदमानया अयन्त इद्मात्मा जातवेदस्तेनेध्यस्मवर्धस्वचेद्धवर्धय चास्मान् प्रजया पशुभिर्ब्रह्मवर्चसेना नाद्येन समेधया ब्रह्मन् सोमयुग्माधात्से आधत्स्वा समेधय स्वाहा वायुजादाग्नेयान्तं प्रजापतये स्वाहा नैऋत्यादीशानान्तम् इन्द्राय स्वाहा अग्नये स्वाहा सोमाय स्वाहा अग्निशोमाभ्यागु स्वाहा प्रजापतये स्वाहा ब्रह्मणे स्वाहा इन्द्राय स्वाहा वसुभ्य स्वाहा मरुद्भ्य स्वाहा रुद्रेभ्य स्वाहा अप उपस्पृश्य श्रीविष्णवे स्वाहा बृहस्पतये स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्य स्वाहा अश्विभ्यगु स्वाहा पूष्णे स्वाहा कक्षाय स्वाहा कक्षदेवत सोमाय स्वाहा उपासनयज्ञाय स्वाहा यज्ञदेवविश्वेभ्यो देवेभ्य स्वाहा सर्वदेवेभ्य स्वाहा द्रव्याभिघार्या चरं सावित्र्या गृहीत्वा जुह्वाव्याहृतिर्जुहोति ओम भू स्वाहा ओम भुव स्वाहा ओम सुव स्वाहा ओम भूर्भुव सुव स्वाहा अदितेन्वमग्गुस्थाः हनुमतेन्वमग्गुस्थाः सरस्वतेन्वमग्गुस्थाः देवसवितः प्रासाभिः ओम भूभस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्री श्रीनिवासस्वामिनः वैवाहिक महोत्सवकर्मणि औपासनाग्नौ कृत आघारान्ते स्वरमन्त्रतन्त्र श्रुतिविपर्यासं न्यूनातिरिक्त सर्वदोष प्रायश्चित्तार्थम् अतो देवादिषड्वैष्णवाहुतेर्होष्ये अदितेन मन्यस्व हनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवसवितः प्रसवा अतो देवा अवन्दनो यतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्याः सप्तधामभिः स्वाहा इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधार्दधे पदं समूढमस्य भागं सुरे स्वाहा त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः
ततो धर्माणि धारयन् स्वाहा विष्णोः कर्माणि पश्यत यतो व्रतानि पुष्पशे इन्द्रस्य युज्यस्य स्वाहा तद्विष्णोः परमं पदगुं सदा पश्यन्ति सूर्यः दिवे वचक्षुरातद्गु स्वाहा तद्विप्रासोऽपिपन्यवो जाग्रवागुं सस्यमिन्धते विष्णोर्यत्परमं पदग्गु स्वाहा ॐ भू स्वाहा ॐ भुव स्वाहा ॐ सुव स्वाहा ॐ भूर्भुवः सुव स्वाहा अदितेन्मग्गस्थाः हनुमतेन्मग्गस्थाः सरस्वतेन्मग्गस्थाः देवसवितः प्रासावीः ఈడు జోడులాయెను మీ ఇట్టి చుట్టరికములు ఈడు జోడులాయెను మీ ఇట్టి చుట్టరికములు వేడుకతో నీవు నీకే వెలసి తిరిపుడు ఈడు జోడులాయెను మీ ఇట్టి చుట్టరికములు వేడుకతో నీవు నీకే వెలసి తిరిపుడు ఈడు జోడులాయెను మీ ఎట్టి చుట్టరికములు పిలుచుక వచ్చి నీకు పీట వెట్టి విడమిచ్చి చెలివిన్న పములెల్లా చేసుకొనేను పిలుచుక వచ్చి నీకు పీట వెట్టి విడమిచ్చి చెలివిన్న పములెల్లా చేసుకొనేను చలరేగి నీవు నట్టె చిత్తము కరగి ఆకె తలపులో మెలగేవు తగు మీ ఇద్దరికి చలరేగి నీవు నట్టె చిత్తము కరగి ఆకె తలపులో మెలగేవు తగు మీ ఇద్దరికి ఈడు జోడులాయెను మీ ఎట్టి చుట్టరికములు వేడుకతో నీవు నీకే వెలసి తిరిపుడు ఈడు జోడులాయెను మీ ఇట్టి చుట్టరికములు వినయాలు నీకు చేసి విందులెట్టి తమిరేచి చెనకి నిన్నొడబాటు చేసుకొనేను వినయాలు నీకు చేసి విందులెట్టి తమిరేచి చెనకి నిన్నొడబాటు చేసుకొనేను సనవిచ్చి నీ వందుకు సంతోషించి మరి ఈకె కను సన్న మెలగేవు కంటిమి మీ పొందులు సనవిచ్చి నీ వందుకు సంతోషించి మరి ఈకె కను సన్న మెలగేవు కంటిమి మీ పొందులు ఈడు జోడులాయెను నీ ఇట్టి చుట్టరికములు వేడుకతో శంఖం గదా పంకజం చక్రం బిభ్రతమిందిరా వసుమతీం సంశోభి పార్శ్వద్వయం కేయూరాంగదహారకుండలధరం పీతాంబరం కౌస్తుభం దీప్తం విశ్వధరం స్వభక్షవిలసత్ శ్రీవత్సచిహ్నం భజే సుచక్రశంఖం కటివరదహస్తం స్వర్ణాంబరం రత్నకిరీటకుండలం ప్రళంబసూత్రోజ్వలమాల్యభూషణం నమామ్యహం శ్రీవేంకటశైలనాయకం అథ భగవతో మహాపురుషస్య శ్రీమదాదినారాయణస్య అచింత్యాద్భుతశక్త్యా భ్రయమాణస్య మహాజలోఘస్య మధ్యే పరిభ్రమమాణానామనేకకోటి బ్రహ్మాండానామేకతమే పృథివ్యప్తేజో వాయువాకాశాహంకారమహదవ్యక్తాఖ్య సప్తావరణైరావృతే అస్మిన్ మహతి బ్రహ్మాండే ఆధారశక్తిశ్రీవరాహ కూర్మానంతాష్టదిగ్గజోపరి ప్రతిష్ఠితానాం అతల వితల సుతల తలాతల రసాతల మహాతల పాతాళాఖ్య సప్తలోకానామూర్ధ్వభాగే
భూలోకే భువర్లోక సువర్లోక మహర్లోక జనోలోక తపోలోక సత్యలోకాఖ్యశల్లోకానామధో భాగే మహానాళాయమానస్య ఫణిరాజస్య శేషస్య సహస్రఫణా మణిమండలమండితే ఐరావత పుండరీకవామన కుముదాంజన పుష్పదంత సార్వభౌమ సుప్రదేకాఖ్యష్టదిగ్దంతి శుండాదండోత్తంభితే అమరావతే తేజోవతే సంయమనే రక్షోవతే సింధుమతే గంధవత్యలకావతే యశోవతే ఇత్యష్టదేవపురీ విరాజితే ఇంద్రాగ్నియమనిరుతి వరుణవాయుకుబేరీశానాఖ్య అష్టలోకపాలక పరిపాలితే లోకాలోకాచలబలయతే లవణేక్షుసురాసరిపిరదధిక్షీరశుద్ధోదకాఖ్య సప్తార్ణవ పరివృతే జంబోప్లక్షకుశక్రౌంచ శాకశాల్మలిపుష్కరాఖ్య సప్తద్వేపదేపితే మహేంద్రమలయ సహ్యశుక్తిమదృక్షవద్వింధ్య పారయాత్రాఖ్య సప్తకులపర్వత విరాజితే భారత కిం పురుష హరిళావృత భద్రాశ్వకేతుమాల హిరణ్యకరమణకకురువర్షాఖ్య నవవర్షాణాం మధ్యే భరతవర్షే ఇంద్రకశేరు తామ్రగభస్తి పున్నాగంధర్వ సౌమ్యవరుణ భరతాఖ్య నవఖండానాం మధ్యే భరతఖండే మహాసరోరుహాకార 50 కోటి యోజన విస్తీర్ణ భూమండలే 1,00,000 యోజన విస్తీర్ణ జంబూద్వీపే దండకారణ్యే ప్రజాపతిక్షేత్రే కర్మభూమో అవంతి కురుక్షేత్రాది సమభూమధ్యరేఖాయాః పూర్వదిగ్భాగే మేరోర్దక్షిణదిగ్భాగే శ్రీవేంకటాచలక్షేత్రే శ్రీరంగస్యోత్తరదేశే శ్రీ అహోబలగరుడాచలస్య పూర్వదిగ్భాగే కృష్ణాకావేర్యోర్మధ్యప్రదేశే సత్యవ్రతక్షేత్రే సకలదేవతాసన్నిధౌ సకలజగత్స్రష్టుః పరార్థద్వయజీవినో బ్రహ్మణో ద్వితీయపరార్థే ప్రథమవర్షే ప్రథమపక్షే ప్రథమే హని ద్వితీయయామే త్రయోదశఘటికా ద్విచత్వారింశద్విఘటికాసు గతాసు తృతీయముహూర్తే ప్రథమ ప్రాణాయామకాలే పురుహూతనామధేయేంద్ర సమయే పార్థివకూర్మ ప్రజానంత శ్వేతవరాహ బ్రాహ్మ సావిత్ర్యాఖ్య సప్తకల్పానాం మధ్యే పంచమే శ్వేతవరాహ కల్పే స్వాయంభువ స్వారోచిషోత్తమ తామసరేవత చాక్షుష వైవస్వత సూర్యసావర్ణి ధర్మసావర్ణి దక్షసావర్ణి రుద్రసావర్ణి బ్రహ్మసావర్ణి ఇంద్రసావర్ణి వేదసావర్ణ్యాఖ్య చతుర్దశమన్వంతరాణాం మధ్యే సప్తమే వైవస్వతమన్వంతరే తత్రైకసప్తతి మహాయుగానాం సప్తవింశతి మహాయుగేష్వతీతేషు తదుపర్యష్టావింశతి మహాయుగే అష్టావింశతి సహస్రాన్విత సప్తదశలక్షాబ్దే కృతయుగే యాతే షణ్ణవతి సహస్రాన్విత ద్వాదశలక్షాబ్దే త్రేతాయుగే యాతే చతుషష్టి సహస్రాన్విత అష్టలక్షాబ్దే ద్వాపరయుగే యాతే ద్వాత్రింశత్ సహస్రాన్విత చాతుర్లక్షాబ్దే వర్తమానే కలియుగే ప్రథమపాదే యుధిష్ఠిర విక్రమార్క శాలివాహన విజయాభినందన నాగార్జున కల్కి భూపాఖ్య శిక్షకానాం మధ్యే తృతీయే శాలివాహన శకే మమ అనేక జన్మసు ఇహ జన్మని చ ఏతక్షణ పర్యంతం బాల్య యౌవన కౌమార వార్ధకేషు రహస్య ప్రకాశే చ ఆవృత్త అనావృత్త మహాపాతకాది సమస్త దుర్దక్షయార్థం దశపూర్వేషాం దశాపరేషాం మద్వంశ్యానాం మాతృవంశ్యానాం సర్వేషాం పితॄణాం కుంభీపాకలోహితధామాతపసంఘాత కాలసూత్రాది వివిధేభ్యో మహాఘోరేభ్యో నరకేభ్యోత్తీర్యా తిలై సూర్యమండల పర్యంతం కృతరాశేర్వర్షసహస్రావసానే ఏకైకతిలాపకర్షణక్రమేణ సర్వరాశ్యపకర్షణ సంహితకాలే శ్రీహరిలోకే నివాససిద్ధ్యర్థం త్రిగుణీకృత అగ్నిష్టోమ అతిరాత్ర ఆప్తోర్యామశాంతమన వాజపేయ పౌండరీకాశ్మమేధాది శతకృత పుణ్యఫలావాప్త్యర్థం ఆమోద ప్రమోద సంమోద వైకుంఠాఖ్యలోకేషు సాలోక్య సామీప్య సారూప్య సాయుజ్యమితి చతుర్విధమోక్షఫలసిద్ధ్యర్థం శ్రీలక్ష్మీనారాయణ ప్రీత్యర్థం పరవ్యోహవిభవాంతర్యామ్యర్చా స్వరూపరూపగుణ విభవైశ్వర్యాది నిరూపక శ్రీ విఘ్నోమనీంద్రమతానుసారభిర్భృగ్వాదిభిర్మన్వాదిభిర్వశిష్టాదిభిర్దివ్యమహర్షిభిరుక్త గృహ్యధర్మశాస్త్ర పురాణేతిహాస ప్రతిపాదిత కన్యాదాన కల్పోక్త సకల ఫలావాప్త్యర్థం కన్యాదానం కరిష్యే అస్య శ్రీమదాదినారాయణస్య అనేకకోటి బ్రహ్మాండనాయకస్య అనంత కళ్యాణ గుణగణ గాంభీర్యస్య దివ్యమంగళ విగ్రహస్య సుదర్శన పాంచజన్య కౌమోదకీనందకశారంగ దివ్య పంచాయుధాలంకృత కోటి సూర్య సమప్రకాశస్య శ్రీమతో వైకుంఠనాయకస్య శ్రీమద్వైఖానస భగవచ్ఛాస్త్రోక్త మార్గేణ ఆంగీరస బారోహస్పత్య భారద్వాజ త్రయారుషేయ ప్రవరాన్విత భారద్వాజ గోత్రోద్భవస్య పంచవిధవ్యోహ భేదేన ప్రవర్తమానస్య పరవ్యోహ విభవాంతర్యామ్యర్చావతార రూపకస్య శ్రీమహావిష్ణోః పరబ్రహ్మణోన్నప్త్రే ఆంగీరస బారోహస్పత్య భారద్వాజ త్రయారుషేయ ప్రవరాన్విత భారద్వాజ గోత్రోద్భవస్య జగత్కారణభూతస్య మూల ప్రకృతి స్వకీయమానస్య త్రిగుణాత్మకస్య గుణత్రయస్వకర్మణోఖ్యాతివశాత్ ఉత్పత్తి స్థితిలయ కారణస్య
ಶ್ರೀಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಪರವಾಸುದೇವಶರ್ಮಣಃ ಪೌತ್ರಾಯ ಆಂಗೀರಸಭಾರೋಹಸ್ಪತ್ಯ ಭಾರದ್ವಾಜತ್ರಯಾಋಷೇಯ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಭಾರದ್ವಾಜಗೋತ್ರೋದ್ಭವಸ್ಯ ಸಮಸ್ತದೇವತಾ ನಿಕುಟಮಕುಟಮಣಿಕಿರಣ ವಿಜೃಂಭಿತ ಪಾದಾರವಿಂದಸ್ಯ ಅರ್ಚಾವತಾರ ಭಗವತಃ ಪ್ರದ್ಯುಮ್ನಾವತಾರಕಸ್ಯ ಶ್ರೀಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಆದಿನಾರಾಯಣಶರ್ಮಣಃ ಪುತ್ರಾಯ ಆಂಗೀರಸಭಾರೋಹಸ್ಪತ್ಯ ಭಾರದ್ವಾಜತ್ರಯಾಋಷೇಯ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಭಾರದ್ವಾಜಗೋತ್ರೋದ್ಭವಾಯ ಭಕ್ತಲೋಕ ಪರಿಪಾಲನಾಯ ಕಿರೀಟಕಟಕ ಕೇಯೂರಹಾರ ದಿವ್ಯಾಭರಣ ಭೂಷಿತಾಯ ಶ್ರೀವತ್ಸಾಂಕಿತ ವಕ್ಷಸ್ಕಾಯ ಕೌಸ್ತುಭಾಲಂಕೃತಾಯ ದಿವ್ಯಮಾಲ್ಯೋಭಿಶೋಭಿತಾಯ ದಿವ್ಯಪೀತಾಂಬರಧರಾಯ ಪ್ರಪನ್ನ ಪಾರಿಜಾತಾಯ ಸ್ವರ್ಣಗರುಡವಾಹನಾರೂಢಾಯ ದ್ವಿಜಾವತಾರಾಯ ಅಚಿಂತ್ಯಾದ್ಭುತ ನಿತ್ಯಜೌವನ ಸ್ವಭಾವಲಾವಣ್ಯ ತೇಜೋ ದಿವ್ಯ ರೂಪಕಾಯ ಅಖಿಲ ಶಾಖಾಧ್ಯಾಯಿನೌ ಅಖಿಲ ಲೋಕ ಪವಿತ್ರ ರೂಪಾಯ ಶ್ರವಣ ನಕ್ಷತ್ರೇ ಮಕರ ರಾಶೌ ಜಾತಾಯ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಪರಬ್ರಹ್ಮಣೇ ವರಾಯ ರುದ್ಯಜಸ್ಸಾಮಧರ್ಮಣ ಯಜ್ಞ ಸೂತ್ರೋದ್ಭವೀಂ ಚತುರ್ವೇದ ಶಾಖಾಧ್ಯಾಯಿನೀಂ ಭಾರ್ಗವತ್ಯವನ ಆಪ್ನುಮಾನ ಓರ್ವವೇವಲ ಪಂಚಾರುಷೇಯ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಭಾರ್ಗವಸಗೋತ್ರೋದ್ಭವೀಂ ಸರ್ವಾಲಂಕಾರವತೀಂ ಸಕಲ ಸುರಾಂಗಣಾ ಸಂಸೇವಿತ ಪಾದಾರವಿಂದಾಂ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ವಕ್ಷಸ್ಥಲ ನಿವಾಸಿನೀಂ ಆನಂದ ಗುಣಾತ್ಮಿಕಾಂ ಭೃಗೋಃ ಸಂಕಲ್ಪತನಯಾಂ ಅಯೋನಿಜಾಂ ಉತ್ತರ ಫಲ್ಗುಣಿ ನಕ್ಷತ್ರೇ ಕನ್ಯಾ ರಾಶೋ ಜಾತಾಂ ಮೂಲ ಪ್ರಕೃತಿ ರೂಪಾಂ ಶ್ರೀದೇವಿ ನಾಮ್ನೀಂ ಇಮಾಂ ಕನ್ಯಾಂ ವೃಣೀಮಹೇ ದಾಸ್ಯಾಮಿ ರುದ್ಯಜಸ್ಸಾಮಧರ್ಮಣ ಯಜ್ಞ ಸೂತ್ರೋದ್ಭವೀಂ ಚತುರ್ವೇದ ಶಾಖಾಧ್ಯಾಯಿನೀಂ ಕಾಶ್ಯಪಾವತ್ಸಾರಣೈರ್ಧ್ರುವತ್ರಜಾಋಷೇಯ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಕಾಶ್ಯಪಸಗೋತ್ರೋದ್ಭವೀಂ ಸರ್ವಾಲಂಕಾರವತೀಂ ಸಕಲ ಸುರಾಂಗಣಾ ಸಂಸೇವಿತ ಪಾದಾರವಿಂದಾಂ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಅತ್ಯಂತ ಮನೋಹರೀಂ ಅತ್ಯಂತ ಸೌಂದರ್ಯಮತೀಂ ಬಹುಶ್ಯಾಮಲಾಂಗೀಂ ಕಶ್ಯಪ ಸಂಕಲ್ಪತನಯಾಂ ಅಯೋನಿಜಾಂ ರೇವತಿ ನಕ್ಷತ್ರೇ ಮೀನರಾಶೋ ಜಾತಾಂ ಕಾರ್ಯಪ್ರಕೃತಿ ರೂಪಾಂ ಭೂದೇವಿ ನಾಮ್ನೀಂ ಇಮಾಂ ಕನ್ಯಾಂ ವೃಣೀಮಹೇ ದಾಸ್ಯಾಮಿ ಕನ್ಯಾಂ ಕನಕ ಸಂಪನ್ನಾಂ ಕನಕಾಭರಣೈರ್ಯುತಾಂ ದಾಸ್ಯಾಮಿ ವಿಷ್ಣುವೇದಭ್ಯಂ ಬ್ರಹ್ಮಲೋಕ ಜಿಗೀಷಜಾ ಕನ್ಯಾಂ ಸುಲಂಕೃತಾಂ ಸಾಧ್ವೀಂ ಸುಶೀಲಾಯ ಸುಮೇಧಸೆ ಪ್ರಜತೋಹಂ ಪ್ರಯಚ್ಛಾಮಿ ಧರ್ಮಕಾಮಾರ್ಥಸದ್ಭಜೆ ವಿಶ್ವಂಬರಾಃ ಸರ್ವಭೂತಾ ಸಾಕ್ಷಿಣ್ಯಃ ಸರ್ವದೇವತಾಃ ಇಮಾಂ ಕನ್ಯಾಂ ಪ್ರದಾಸ್ಯಾಮಿ ಪ್ರೀಣಾತು ಕಮಲಾಪತಿಃ ಕನ್ಯಾದಾನ ಮುಹೂರ್ತ ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು. ಶ್ರೀನಿವಾಸ ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಆಪದ್ಬಾಂಧವ ಅನಾಥ ರಕ್ಷಕ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ತಿರುಮಲ ಕ್ಷೇತ್ರ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ಆಚರಿಸಲ್ಪಡ್ತಾ ಇರುವಂತಹ ಈ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಬಂಧು ಬಾಂಧವರು ಮಿತ್ರರೆಲ್ಲರಿಂದ ಕೂಡಿಕೊಂಡಂಥವರಾಗಿ ನಾವು ಪಾಲ್ಗೊಂಡು ಆ ಭಗವಂತನ ಪರಮಾನುಗ್ರಹಕ್ಕೆ ಪಾತ್ರರಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಯಮೈವೈಷ ವೃಣುತೆ ತೇನ ಲಭ್ಯ ತಸ್ಸೈಷ ಆತ್ಮ ವಿವೃಣುತೆ ತನೂಂ ಸ್ವಾಂ. ಸ್ವಾಮಿ ಅಂದುಕೊಂಡರೆ ನಾವು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗಿಗಳಾಗಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ. ಆ ಸ್ವಾಮಿಯ ಸಂಕಲ್ಪಕ್ಕೆ ಅನುಗುಣವಾಗಿಯೇ ನಡೆಯುತ್ತದೆ. ಎಲ್ಲವೂ ಕೂಡ ಆ ಭಗವಂತನ ವಿಶೇಷವಾದ ಅನುಗ್ರಹ. ಆದ್ದರಿಂದ ನಾವು ಆ ಭಗವಂತನನ್ನೇ ಭಜಿಸುತ್ತಾ ಅವನಲ್ಲಿಯೇ ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಸಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡಲಿಕ್ಕಾಗಿ ಉತ್ಸಾಹವನ್ನು ಕೊಡು ಎಂಬುದಾಗಿ ಅವನನ್ನೇ ಪ್ರಾರ್ಥಿಸೋಣ. ತೊರೆದು ಜೀವಿಸಬಹುದೇ ಹರಿ ನಿನ್ನ ಚರಣಗಳ ಬರಿದೆ ಮಾತೇಕಿನ್ನು ಅರಿತು ಪೇಳುವೆನಯ್ಯ. ಏನು ಬೇಕಾದರೂ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ, ಆದರೆ ನಿನ್ನನ್ನು ಬಿಟ್ಟು ಜೀವನವನ್ನು ನಡೆಸಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯವೇ ಇಲ್ಲ. ನಿನ್ನ ಪದಪದ್ಮಗಳನ್ನು ಆಶ್ರಯಿಸಿಯೇ ಜೀವನವನ್ನು ನಡೆಸಬೇಕು ಅನ್ನುವ ವಿಶೇಷವಾದಂತಹ ತತ್ವವನ್ನು ನಾವು ತಿಳಿದುಕೊಳ್ಳೋಣ. ತಂದೆ ತಾಯಿಯ ಬಿಟ್ಟು ತಪವ ಮಾಡಲು ಬಹುದು, ದಾಯಾದಿ ಬಂಧುಗಳ ಬಿಡಲು ಬಹುದು, ರಾಯತಾ ಮುನಿದರೆ ರಾಜ್ಯವನ್ನೇ ಬಿಡಬಹುದು, ಕಾಯಜ ಪಿತ ನಿನ್ನ ಅಡಿಯ ಬಿಡಲಾಗದು ಎಂಬುದಾಗಿ ದಾಸರು ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಆ ಭಗವಂತನನ್ನು ಸ್ತೋತ್ರ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಿನ್ನ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ಬಿಟ್ಟು ಬದುಕಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯವೇ ಇಲ್ಲ. ರಾಜ ಅಥವಾ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಏನಾದರೂ ಕೋಪ ಮಾಡಿದರೆ ಆ ರಾಜ್ಯವನ್ನು ಬಿಟ್ಟು ಆ ಸಂಸ್ಥೆಯನ್ನು ಬಿಟ್ಟು ಬೇರೆ ಕಡೆ ಬದುಕಬಹುದು. ಅದೇ ಬಂಧುಗಳನ್ನು ದಾಯಾದಿಗಳನ್ನು ಬಿಡಲೂಬಹುದು. ತಂದೆ ತಾಯಿಗಳನ್ನು ಬಿಟ್ಟು ಕೂಡ ತಪಸ್ಸನ್ನು ಮಾಡಬಹುದು, ಕಷ್ಟವನ್ನು ಪಟ್ಟು ಹೇಗಾದರೂ ಬದುಕಬಹುದು. ಆದರೆ
ಕಾಯಜಪಿತನಾದ ಹೇ ಸ್ವಾಮಿ ವೆಂಕಟೇಶ, ನಿನ್ನ ಅಡಿಯನ್ನು ಬಿಟ್ಟು ಬದುಕಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯವೇ ಇಲ್ಲ. ನಿನ್ನ ಅನುಗ್ರಹ, ನಿನ್ನ ಕರುಣೆ ಸರ್ವದಾ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಮೇಲೆ ಇರಲೇಬೇಕು ಎಂಬುದಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುವಂತಹದ್ದು. ಒಡಲು ಹಸಿದರೆ ಅನ್ನ ಉಣದಲೇ ಇರಬಹುದು. ಹಸಿವಾಗ್ತಾ ಇದೆ, ಊಟ ಮಾಡಬೇಕು, ಆದರೆ ಊಟ ಬಿಟ್ಟು ಇರಬಹುದು. ಪಡೆದ ಕ್ಷೇತ್ರವ ಬಿಟ್ಟು ಹೊರಡಬಹುದು. ದಾನರೂಪವಾಗಿ ಪಡೆದಂತಹ ಸ್ಥಳ ಇರ್ತದೆ, ಹೊಲ ಇರ್ತದೆ, ಅದನ್ನು ಬಿಟ್ಟು ನಾವು ಮತ್ತೆ ತಿರುಗಿ ಹೋಗಬಹುದು. ನಮ್ಮ ಜೀವನವನ್ನು ಬೇರೆ ರೀತಿಯಾಗಿಯೂ ಕೂಡ ನಡೆಸಿಕೊಳ್ಳಬಹುದು. ಮಡದಿ ಮಕ್ಕಳನ್ನು ತೊಲಗಿಸಿಯೇ ಬಿಡಬಹುದು. ಕಡಲೊಡೆಯ ನಿನ್ನಡಿಯ ಗಳಿಗೆ ಬಿಡಲಾಗದು ಎಂಬುದಾಗಿ ಬಹಳ ಅದ್ಭುತವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಕನಕದಾಸರು ಆ ಭಗವಂತನನ್ನು ಬಿಟ್ಟು ಬದುಕಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯವೇ ಇಲ್ಲ. ಅಡಿಗಡಿಗೂ ಕೂಡ ಆ ಭಗವಂತನ ರಕ್ಷಣೆ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಮೇಲೆ ಇದ್ದೇ ಇರ್ತದೆ. ಅವಿಜ್ಞಾತ ನಾಮಕನಾಗಿ ಸ್ವಾಮಿ ಜೀವ ಯಾವಾಗ ದೇಹವನ್ನು ಪ್ರವೇಶಿಸುತ್ತಾನೋ ಆವಾಗಲೇ ಜೀವನೊಂದಿಗೇ ಭಗವಂತನು ಕೂಡ ಬಂದುಬಿಡ್ತಾನೆ. ಅವಿಜ್ಞಾತ ಅನ್ನುವ ರೂಪದಲ್ಲಿ, ಹೆಸರಿನಲ್ಲಿ ಅವನ ಜೊತೆಯಾಗಿಯೇ, ಜೀವನ ಜೊತೆಯಲ್ಲಿಯೇ ಸ್ನೇಹಿತನಾಗಿಯೇ ಬರತಕ್ಕಂತಹದ್ದು. ಪ್ರಾಣವನ್ನು ಬೇಡಿದರೆ ಎತ್ತಿ ಕೊಡಬಹುದು, ಮಾನಾಭಿಮಾನಗಳನ್ನು ತಗ್ಗಿಸಲೂಬಹುದು. ಪ್ರಾಣನಾಯಕನಾದ ಆದಿಕೇಶವರಾಯ ಜಾಣ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ನಿನ್ನಡಿಯ ಬಿಡಲಾಗದು ಎಂಬುದಾಗಿ ಅದ್ಭುತವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ತೊರೆದು ಜೀವಿಸಬಹುದೇ ಹರಿ ನಿನ್ನ ಚರಣಗಳ ಬರಿದೆ ಮಾತೆ ಕಿನ್ನು ಅರಿತು ಪೇಳುವೇನಯ್ಯ ಎಂಬುದಾಗಿ ಆ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಭಕ್ತಿಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಕನಕದಾಸರು. ಆ ರೀತಿಯಾದಂತಹ ಭಕ್ತಿಯನ್ನು ನಾವು ಮಾಡಬೇಕು. ಆ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ದೃಢವಾದಂತಹ ವಿಶ್ವಾಸ ಇರಬೇಕು. ಅತ್ಯಂತ ಆದರದಿಂದ ಎಲ್ಲ ಪ್ರಾಣಿಗಳಲ್ಲಿ ಜೀವನವನ್ನು ನಾವು ನಡೆಸಬೇಕು, ನಮ್ಮ ವ್ಯವಹಾರವನ್ನು ಇರಿಸಬೇಕು ಅನ್ನುವುದನ್ನು ತಿಳಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಶ್ರೀರಮಣ ತವ ಚರಣ ದೊರಕುವುದು ಹ್ಯಾಂಗಿನ್ನು ಪರಮ ಪಾಪಿಷ್ಠ ನಾನು ಎಂಬುದಾಗಿ ನಾವು ಮಾಡುವಂತಹ ತಪ್ಪುಗಳನ್ನು ದಾಸವರೇಣ್ಯರು ಎತ್ತಿ ತೋರಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನರಹರಿಯೇ ನಿನ್ನ ನಾಮಸ್ಮರಣೆ ಮಾಡದೆ ನರಕಕ್ಕೆ ಗುರಿಯಾದೆನೋ ಎಂಬುದಾಗಿ ತಿಳಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಭಗವಂತನ ನಾಮಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದು ಅಂತಾದರೆ ಮೋಕ್ಷ ಸಿಗ್ತದೆ, ಹಾಗೆ ಮಾಡದಲೇ ಇದ್ದದ್ದು ಅಂತಾದರೆ ನರಕ ಅನ್ನುವಂತಹದ್ದೇ ಸಿಗ್ತದೆ. ಕೆರೆ ಬಾವಿ ದೇವ ಮಂದಿರಗಳನ್ನು ಕೆಡುಹಿನ ಹಿರಿದಾದಿ ಮನೆ ಕಟ್ಟಿದೆ. ನೆರೆವ ಮಾರ್ಗವ ಅರವಟಿಗೆಗಳನ್ನು ಥರಥರದಿ ಬಿಚ್ಚಿ ತೆರೆಯದೆ. ಪರಮ ಸಂಭ್ರಮದಿಂದ ಅರಳೆಲೆಯ ಮರ ಕಡಿಸಿ ಕೊರೆಸಿ ಬಾಗಿಲ ಮಾಡಿದೆ. ವರಮಂದಿರವ ಮುಗಿಸಿ ಹರುಷ ಚಿತ್ರವ ತೆಗಿಸಿ ಪರಿಪರಿಯ ಸೌಖ್ಯ ಸುರಿದೆ ಮೆರೆದೇ ಎಂಬುದಾಗಿ ಈಗ ಲೋಕದಲ್ಲಿ ನಡೀತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ಮಾಡುವ ತಪ್ಪುಗಳನ್ನೆಲ್ಲವನ್ನು ಕೂಡ ನಾನು ಮಾಡಿದೆ ಎಂಬುದಾಗಿ ದಾಸರು ತಿಳಿಸುತ್ತಾ ಆ ಸ್ವಾಮಿಯಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನಿನ್ನ ಪಾದಪದ್ಮಗಳ ಸೇವೆಯನ್ನು ಮಾಡುವ ಭಾಗ್ಯ ದೊರಕುವುದು ಬಹಳ ಕಷ್ಟ, ಅದನ್ನು ದೊರಕಿಸಿ ನಮ್ಮನ್ನು ಧರಿಸು ಎಂಬುದಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುವಂತಹದ್ದು ಅತ್ಯಂತ ಅದ್ಭುತವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ತಿಳಿಸಿಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಸಾಕಲ್ಯದಿಂದ ಶಾಲಗ್ರಾಮಕಭಿಷೇಕ ಆಕಳಾಲಲಿ ಮಾಡದೆ. 4 ನಾಯಿಗಳು ಸಾಕಿ ಮನೆಯಲ್ಲಿ ಬದುಕಬೇಕೆಂದು ಹಾಲ ಹೊಯ್ದೆ. ಕಾಕು ಬುದ್ಧಿಗಳಿಂದ ಗುಡಿ ನಶ್ಯ ಪುಡಿ ಹಾಕಿ ಭಂಗಿಯ ಸೇದಿದೆ. ಲೋಕನಿಂದಕನಾಗಿ ಪಾತಕವನೆಚ್ಚಿ ಅನೇಕ ಜೂಜುಗಳಾಡಿದೆ. ಹರಿಯೇ ಸಿರಿರಮಣ ತವ ಚರಣ ದೊರಕುವುದು ಹ್ಯಾಂಗಿನ್ನು ಪರಮ ಪಾಪಿಷ್ಠ ನಾನು. ಬಹಳ ಪಾಪನ್ನವನ್ನು ಮಾಡಿದಂಥವನು, ಬಹಳ ಪಾಪಿಷ್ಠನು ನಾನಾಗಿದ್ದೇನೆ ಸ್ವಾಮಿ. ನಿನ್ನ ಚರಣ ಪಾದ ಪದ್ಮಗಳ ಆರಾಧನೆ ಸಿಗುವುದು ಬಹಳ ಕಷ್ಟ, ದೊರಕಿಸಿ ನಮ್ಮನ್ನು ಧರಿಸು ಸ್ವಾಮಿ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಎಂಬುದಾಗಿ ಸ್ವಾಮಿಯ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಮಂಗಳಕರವಾದಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನುವಂತಹ ಘಟ್ಟ ನೆರವೇರಿಸಿಕೊಡ್ತಾ ಇರುವ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿ ಧನ್ಯರಾಗೋಣ. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಸ್ವಾಮಿಯ ಕೈಯನ್ನು ಮುಟ್ಟಿಸಿ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿಯಮ್ಮನವರ ಕುರಳಿಗೆ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಮಾಂಗಲ್ಯವನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತಾರೆ. ವೀಕ್ಷಿಸಿ ಧನ್ಯರಾಗೋಣ.
ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಧಾರಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀನಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವದಲ್ಲಿ ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣ ಮಹೋತ್ಸವವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಧನ್ಯರಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಸ್ವಾಮಿಯ ಕೈಯನ್ನು ಮುಟ್ಟಿಸಿ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕುರಳಿಗೆ ಮಾಂಗಲ್ಯದ ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾರೆ, ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಚರಿಸುತ್ತಾರೆ. ಕೇಳಿ ಕೃತಕೃತ್ಯರಾಗೋಣ. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ. ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಶುಭಗೆ ರಕ್ಷಂತು ಶರದಾಂ ಶತಂ. ಶ್ರೀದೇವ್ಯೈ ನಮಃ. ಮಾಂಗಲ್ಯಧಾರಣಂ ಕರೋಮಿ. హలో చెప్పండి. హలో చెప్పండి. ఎవరు? కోటేశ్వర. చెప్పు కోటేశ్వర. ఊర్లోనే ఉన్నాను. ఓం ప్రజాపతి సోమగుం రాజా నమసృజత తంత్రయో వేద అన్వసృజ్యంత తాను హస్తే కురుత అథ సీతా సావిత్రీ మాంగళ్యతంతునానేన లోకరక్షణ హేతునా కంఠే బధ్నామి శుభగే రక్షంతు శరదాం శతం. భూదేవ్యై నమః. మాంగళ్యధారణం కరోమి. మాంగళ్యధారణ ముహూర్త సుముహూర్తోస్తు సుప్రతిష్ఠితమస్తు. చక్కని గుణవంతుడు సరి నీకు మగడాయ. చక్కని గుణవంతుడు సరి నీకు మగడాయ. ఎక్కువైన నీ భాగ్యమేవని చెప్పుదమే. చక్కని గుణవంతుడు సరి నీకు మగడాయ. ఎక్కువైన నీ భాగ్యమేవని చెప్పుదమే. చక్కని గుణవంతుడు సరి నీకు మగడాయ. నెలతని నోములు నేడే ఫలించగదే. కలలు నీకిప్పుడే నిక్కలలాయనే. నెలతని నోములు నేడే ఫలించగదే. కలలు నీకిప్పుడే నిక్కలలాయనే. పలికిన సగినాను అతి వచ్చగలవే. తలచగాని విభుడు తానే ఇందువచెను. పలికిన సగినాను అతి వచ్చగలవే. తలచగాని విభుడు తానే ఇందువచెను. చక్కని గుణవంతుడు సరి నీకు మగడాయ.
अग्निस्त्रायताङ्गारः पत्यः प्रजामस्यैन यत् दीर्घमायुः अशोन्योपस्था जीवतामस्तु माता पौत्रमानन्दमभिप्रबुध्यतां यज्ञ स्वाहा ओम इमं मे वृणश्रुधेमद्याजमृणजात् वामवस्किराचके स्वाहा तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानस्तदाशास्ते यजमानो हविर्भ्यः अहेडमानो वरुणे हवोद्धिरशकुं समान आयुः प्रमोषे स्वाहा पुन्नो अग्ने वरुणस्य विद्वान् देवस्य हेडोपयासशिष्ठाः यजिष्ठो बृह्णितमश्रोषजानो विश्वाद्वेषागुंसि प्रमोग्ध्यस्मत् स्वाहा सत्वन्नो अग्ने वमो भवोते नेदिष्ठो अस्या उषसो व्युष्टौ अवयक्ष्मनो वरुणकुं रवाणो वेहिमृडेककुं सुहवोनजेधि स्वाहा पुमग्ने अयास्यासन्मनसा हितः अयासन हव्यमोहिषे यानोद्धेहिभेषजग्गु स्वाहा ओं भू स्वाहा ओं भुव स्वाहा ओं सुव स्वाहा ओं भूर्भुव स्व स्वाहा अतिथेन्मग्गुस्थाः अनुमतेन्मग्गुस्थाः सरस्वतेन्मग्गुस्थाः देवसवितः प्रासावेः ओं भूः अस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्री श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकमहोत्सवकर्मणि उपासनाग्निमुखे लाजहोमं होष्ये अदितेन मन्यस्व अनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवसवितः प्रसवा इमान् लाजानामित्यभिखार्या इमान् लाजानावपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यं च संवननां तदग्निरनुमन्यताम् इयन्नार्युपब्रूतेऽग्नौ लाजानावपन्ते दीर्घायुरस्तु मे पतिरेधन्ताम् ज्ञातयो मम स्वाहा उदायुषा स्वायुषो दोषधेनागुम्रसेनात्पर्जन्यस्य शुष्मेणोदस्थाममृतागुम् अनु विश्वा उतत्वया वयं धारा उदन्या इव अतिगाहे महिद्विषः इमान् लाजानावपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यं च संवननां तदग्निरनुमन्यताम् इयन्नार्युपब्रूतेऽग्नौ लाजानावपन्ति दीर्घायुरस्तु मे पतिरेधन्ताम् ज्ञातयो मम स्वाहा उदायुषा स्वायुषो दोषधेनागुम्रसेनोत्पर्जन्यस्य शुष्मेणोदस्थाममृतागुम् अनु विश्वा उतत्वया वयं धारा उदन्या इव अतिगाहे महिद्विषः इमान् लाजानावपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यं च संवननां तदग्निरनुमन्यताम् इयन्नार्युपब्रूतेऽग्नौ लाजानावपन्ते दीर्घायुरस्तु मे पतिरेधन्ताम् ज्ञातयो मम स्वाहा उदायुषा स्वायुषो दोषधेनागुम्रसेनोत्पर्जन्यस्य शुष्मेणोदस्थाममृतागुम् अनु विश्वा उतत्वया वयं धारा उदन्या इव अतिगाहे महिद्विषः ओं भू स्वाहा ओं भुव स्वाहा ओं सुव स्वाहा ओं भूर्भुव स्व स्वाहा अदितेन्मग्गुस्थाः अनुमतेन्मग्गुस्थाः सरस्वतेन्मग्गुस्थाः देवसवितः प्रासावी अस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्री श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकमहोत्सवकर्मणि औपासनाग्नौ कृत सर्वहोमान्ते सर्वदोषप्रायश्चित्तार्थम् एतत् कर्मसाद्गुण्यार्थम् उपरिष्टादन्तहोमं होष्ये अदितेन मन्यस्व अनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवसवितः प्रसवा यदस्य कर्मणोत्किरीर्षंयद्वान्योनि महाकरम् अग्निष्टस्विष्टकृत विद्वान् सर्वगुस्विष्टगुं सुहतं करोतु स्वाहा अग्नजे स्विष्टकृते सुहृदहुताहुतेनां कामानागं समर्थयत्रे स्वाहा अग्नजे स्वाहा अग्नजे नादाय स्वाहा अग्नजे नमदजे स्वाहा प्रजापतये स्वाहा इंद्राज स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्य स्वाहा सर्वाभ्यो देवताभ्य स्वाहा सर्वत्रैवादिष्टं सर्वत्रैवानादिष्टं दैवतं स्वाहा अग्नजे स्विष्टकृते स्वाहा वास्तवते नमो वास्तवतये स्वाहा जन्मात्मनो मिन्दाभूदग्निस्तत्पुनराहार्जातवेदाब्जर्षणि स्वाहा पुनरग्निश्चक्षुरदात् पुनरिन्द्रो बृहस्पतिः पुनर्मे अश्विनाजुवं चक्षुराधत्तमक्ष्यो स्वाहा इष्टेभ्य स्वाहा वषडनिष्टेभ्य स्वाहा भेषजं दृष्ट्यै स्वाहा निष्कृत्यै स्वाहा दौरार्ध्यै स्वाहा दैवीभ्य स्वाहा तनोभ्य स्वाहा अर्ध्यै स्वाहा समृद्ध्यै स्वाहा सर्वसमृद्ध्यै स्वाहा एधोस्येधिषीमहि स्वाहा समिदसि तेजोसि तेजो मयिधेहि स्वाहा यमस्य धीमहि मृत्योर्मे बाहि स्वाहा सूर्यस्य धीमहि चक्षुर्मे बाहि स्वाहा सोमस्य धीमहि चित्तं मे बाहि स्वाहा वायोर्धीमहि प्राणान्मे बाहि स्वाहा ब्रह्मणो धीमहि बुद्धिं मे बाहि स्वाहा सप्तते अग्ने समिधः सप्तजिह्वा सप्तर्षयः सप्तधाम प्रजाणि सप्तहोत्रा सप्तधात्वा यजन्ति सप्तजो नीरावृणस्वाघृतेन स्वाहा अर्थधान विद्वारुणश्चघृतेन पूर्णमाहुतिञ्जहोमि मनसा प्रजापतये स्वाहा अग्निर्भक्तकु स्वाहा वेदर्भक्तकु स्वाहा ज्योर्भक्तकु स्वाहा पृथिवीर्भक्तकु स्वाहा ओषधवनस्पतिगन्धर्वात् सरसश्चैव भक्तकु स्वाहा अग्निर्जीर्णकु स्वाहा वेदर्जीर्णकु स्वाहा ज्योर्जीर्णकु स्वाहा पृथिवीजीर्णकु स्वाहा ओषधवनस्पतिगन्धर्वात् सरसश्चैव जीर्णकु स्वाहा समङ्क्तां बर्हिर्हविषाभृतेन समादित्यैर्वसुभिः समरुद्भिः समिन्द्रेण विश्वेभिर्देवेभिरङ्क्तान् दिव्यन्नभो गच्छतु यत् स्वाहा
आद्यशेषम् इन्द्राय जुहोमि स्वाहा पवित्रमसि पवित्रं मे भूयात् स्वाहा पूर्णमसि पूर्णं मे भूयात् स्वाहा सर्वसि सन्मे भूयात् सर्वमसि सर्वं मे भूयात् स्वाहा अक्षतमक्षित्ये जुहोमि अक्षतमसि मामे श्रेष्ठाः दक्षिणतः परिधिमपनया पश्चिमतः परिधिमपनया विष्णु सदनमसे सदनमसे पश्चिमतो विष्णु सदनमसे प्राच्यां विष्णु सदनमसे सर्वारण्यान् परिसमूह्य ग्रन्थेन विसृज्य अद्भिः प्रोक्ष्य आप्यायन्तामिति जुहोति आप्यायन्तामापवोषधयो मरुतां पृषदयस्थदिवं गच्छततो नो वृष्टिमेरजस्वाहा शुद्ध्यन्तां देवसदनकुं शुद्ध्यन्तां देवसदनम् भूतिस्माते लभते नित्यगुं सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निमार्तयोर्भूतिः आदित्यः सोमो नमः त्रयायुषं जमदग्नेः कश्यपस्य त्रयायुषं यद्देवानां त्रयायुषं तन्मेस्तत्रयायुषं दीर्घायुत्वाय बलाय शताय शतं च वर्चसे त्रयायुषम् मे यज्ञोपचते नमश्च यत्तेऽन्योनं तस्मै उपयत्तेऽतिरिक्तं तस्मै ते नमः आपोहिष्ठामयो भुवस्तान ऊर्जे दधातना महेरणाय चक्षसे यो वश्वतमरसस्तस्य भयाजिगते हनः उशतेर्ममातरः तस्मा अरङ्गमामवो यस्यक्षजाय जिन्मथा आपो जनयथा जनः यत्ते अग्ने वर्चस्तेनाहं वर्चस्वी भूयासं यत्ते अग्ने हरस्तेनाहं हरस्वी भूयासं यत्ते अग्ने हरस्तेनाहं हरस्वी भूयासं मयि मेधां मयि प्रजां मयि अग्निस्तेजो दधातु मयि मेधां मयि प्रजां मयेन्द्रयन्द्रयं दधातु मयि मेधां मयि प्रजां मयि सूर्यभ्राजो दधातु मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं उपासना यद्धुतं तमया देव परिपूर्णं तदस्तुते प्रायश्चित्तान्यशेषानि होमकर्मात्मकानि वै शेषानां श्रीकृष्णानुस्मरणं परं कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि सर्वं श्रीयज्ञपुरुषनारायणार्पणमस्तु ब्रह्मणे नमः सोमाय नमः पुनः पातिभ्यात्मनेयं समर्पयामि ब्रह्मणे नमः सोमाय नमः आज्योपहारनिवेदयामि अग्निपुरुषाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि भगवत्समारोपणं सर्वं श्री भूमिनीलासमेत श्री श्रीनिवासार्पणमस्तु यज्ञेश्वराय नमः यथासुखं यथास्थानं प्रवेशयामि शोभनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ದಿವ್ಯವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಉತ್ಸವ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಜೀವನದಲ್ಲಿ ಕಲ್ಯಾಣವನ್ನು ಮಂಗಳವನ್ನು ಶುಭವನ್ನು ತಂದು ಕೊಡ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ಉತ್ಸವ ಇದಾಗಿದೆ. ಇಂತಹ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಭಾಗಿಗಳಾಗಿದ್ದೇವೆ. ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಅಗ್ನಿದೇವರಿಗೆ ನೈವೇದ್ಯವನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಲಾಜಹೋಮವನ್ನು ಮಾಡಿ ಪೂರ್ಣಾಹುತಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ಸರ್ವವನ್ನು ಕೂಡ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಅರ್ಪಿಸಿ ಕರ್ಮದ ಶುದ್ಧತೆಯನ್ನು ಸಂಪಾದನೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅದಾದ ನಂತರದಲ್ಲಿ ಆಲಯ ಸಂಪ್ರದಾಯ ಶ್ರೀ ವೈಷ್ಣವ ಸಂಪ್ರದಾಯಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹ ವಾರಣ ಮಾಯಿರಂ ಎಂಬುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಇದೊಂದು ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವಾಗಿದೆ. ಏನದು ಘಟನೆ ಅಂದರೆ, ತಮಿಳುನಾಡಿನ ಶ್ರೀವಿಲ್ಲಿ ಪುತ್ತೂರಿನಲ್ಲಿ 12 ಆಳ್ವಾರರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರಾದಂಥವರು ವಿಷ್ಣುಚಿತ್ರವರ ಮಗಳೇ ಗೋದಾದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಂಶ ಸಂಭೂತಳು. ಆ ತಾಯಿ ಕನಸಿನಲ್ಲಿ 1000 ಆನೆಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ತನ್ನ ತಂದೆಯ ಬಳಿಗೆ ಬಂದು ಕನ್ಯಾದಾನ ಮಾಡುವಂತೆ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುವ ದೃಶ್ಯವನ್ನು ನೋಡ್ತಾಳೆ. ಅದನ್ನು ತನ್ನ ಸಖಿಯರಿಗೆ ವಿವರಿಸುತ್ತಾಳೆ. ಆ ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವೇ ವಾರಣ ಮಾಯಿರಂ ಎಂಬುದಾಗಿ. ವಾರಣ ಅಂದರೆ ಆನೆ, ಆಯಿರ ಎಂದರೆ 1000 ಆನೆ ಎಂಬ ಹೆಸರನ್ನು ಇರಿಸಿದ್ದಾರೆ.
ಅದಾದ ನಂತರ ಎಲ್ಲ ವಿವಾಹಗಳಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ಕಂಡುಬರತಕ್ಕಂತಹ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯ ಅದನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಸ್ವಾಮಿಯ ಕೊರಳನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿದಂತಹ ಗಜಮಾಲೆಯನ್ನು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಸ್ವಾಮಿಯ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಮಿಸಿ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಶ್ರೀದೇವಿಯಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಪುನಃ ಸ್ವಾಮಿಗೆ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಪುನಃ ಸ್ವಾಮಿಯ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಮಿಸಿ ಭೂದೇವಿಯಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಆ ಮಂಗಳಕರವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಗಜಮಾಲೆಯನ್ನು ಅರ್ಪಿಸಿದ್ದಾರೆ. ಪುನಃ ಸ್ವಾಮಿಯ ಅತ್ಯಂತ ಪ್ರೀತಿಗೆ ಪಾತ್ರರಾದ ಭೂದೇವಿಯನ್ನು ನಮಿಸಿ ಆ ಮಾಲೆಯನ್ನು ಸ್ವಾಮಿಗೆ ಪುನಃ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿರುವಂತಹದ್ದು. ಹೀಗೆ ಒಂದೇ ಮಾಲೆಯನ್ನು ಪರಸ್ಪರ ಬದಲಾವಣೆ ಮಾಡುವುದರ ಮುಖಾಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡ್ತಾ ಇರುವಂತಹದ್ದು. ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆಯ ನಂತರ ಬಿಡಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿರುವ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿಯಮ್ಮನವರನ್ನು ಸ್ವಾಮಿಯ ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿಯೇ ಕುಳ್ಳಿರಿಸಿ ಭಕ್ತರಾದ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ದಿವ್ಯವಾದ ದರ್ಶನ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಕಲ್ಪಿಸಿಕೊಡುತ್ತಾರೆ. ಅದನ್ನು ವೀಕ್ಷಿಸಿದ ಭಕ್ತರು ಕೈಗಳನ್ನು ಮೇಲೆತ್ತಿ ನಮಿಸುತ್ತಾ ಚಪ್ಪಾಳೆಯನ್ನು ತಟ್ಟುತ್ತಾ ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಎಂಬುದಾಗಿ ತಮ್ಮ ಆನಂದವನ್ನು ಅಭಿವ್ಯಕ್ತಿಗೊಳಿಸುವಂತಹದ್ದು. ತದನಂತರ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನಿಗೆ ಅಕ್ಷತಾರೋಪಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನದ ಸಮರ್ಪಣೆ, ಸಹಾಯ ಮಾಡಿದಂತಹ ಅರ್ಚಕರಿಗೆ ಸನ್ಮಾನ ಮಾಡುವುದರೊಂದಿಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪರಿಸಮಾಪ್ತಿ ಆಗ್ತದೆ. ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖಿನೋ ಭವಂತು, ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳಾನಿ ಭವಂತು. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు, నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు, నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు, పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు. తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు, పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పెట్టనే పెద్ద తురుము పెండ్లి కూతురు, నేడే పెట్టడు చీరలు గట్టే
ఓ